प्रणाम अजय भोजपुरी। जैसे कि हमनी के सूचित कैले रहनी है जा आज सवेरे कि आज भोजपुरी चित्रकला पर परिचर्चा होखे वाला जा रहा बटे आखिर वर्चुअल 2020 कोरोना काल के परिचर्चा है। ये समय पूरा कार्यक्रम हमनी के वर्चुअल कर रहल बानी जा। तो एक कार्यक्रम में आज हमनी के संगे बानी संजीव सिन्हा जी। यहाँ के परिचय के मोहताज नहीं कि भोजपुरी चित्रकला में लोक चित्रकला के माध्यम से जो यात्रा एगो चल लटे बक्सर, आरा, छपरा, आखिर के महोत्सव में भी यहाँ के बहुत चर्चित नाम बटे। यहाँ के बहुत सारा छात्र छात्रा लोगन के क्लास भी ले ले बनी कला यात्रा के। शशिरंजन भाई आखिर परिवार से बनी, सबके जाना तटे शशिरंजन भाई के। शशिरंजन भाई संजीव भाई के मिल के किताब पिछला साल 3 दिसंबर के लोकार्पित भई रहे आखिर के भोजपुरी महोत्सव में, जौना में भोजपुरी के जो भित्ति कला बाटे, चित्रकला बाटे, ओकरा पर बहुत विस्तार से चर्चा भई बाटे। तो आज वर्चुअल महोत्सव में हमनी के बात करे जा रहल बनी या संजीव सिन्हा जी से, शशिरंजन भाई भी बानी। विस्तार से बात हुई भोजपुरी चित्रकला के बारे में, विस्तार से बात हुई चित्रकला के भविष्य के बारे में कि कैसे चल रहा बटे, का चल रहा बटे, कैसे अलग बाटे आस पड़ोस के जौन चित्रकला, खास करके मिथिला के जौन चित्रकला बटे जौन की विश्व स्तर पर मशहूर बा इस समय, ओकरा से भोजपुरी चित्रकला कैसे अलग बा, का समस्या बाटे भोजपुरी चित्रकला के सोझा। बहुत सारा विषय पर हमनी के बात करे जा रहल बानी जा। तो हम ये चर्चा के शुरुआत हम शशि भाई से कहब कि शुरुआत दी रहुआ, ओकरा बाद संजय भाई से बात हुई, लगातार बात चलत रही। जी शशिरंजन भाई। जय भोजपुरी सभे के बहुत बहुत बधाई। आखिर के हमनी के ए महोत्सव में शामिल भइनी जा। संजोग ऐसा बड़ुए कि हमनी के वर्चुअल माध्यम से जुट रहल बा आदमी। यही में जो हमनी के पखवाड़ा चल रहल बड़ुए महोत्सव के, एमे आज हमनी के चर्चा करब जा भोजपुरी चित्रकला पर। परिचर्चा में हमरा साथे शामिल बानी प्रख्यात भोजपुरी के चित्रकार संजीव सिन्हा जी। उनका से हमनी के चर्चा करब जा, जानब जा कि भोजपुरी चित्रकला के रंग रूप का बा, भविष्य का बा, एकरा में आगे का संभावना बा। तो हम संजीव सिन्हा जी के आमंत्रित करतानी ये परिचर्चा खातिर। संजीव भाई बहुत बहुत स्वागत बा रोर परिचर्चा में। सभी के प्रणाम बा हमरा दने से। तो संजीव भाई रुआ सोशल मीडिया पर बहुत एक्टिव बानी, समय समय पर और चित्रकला समसामयिक भी लोग के देखे के मिलेला जोन भोजपुरी चित्रकला के माध्यम बा। तो जोन भोजपुरी चित्रकला में रुआ काम कर रहल बानी, एगो बहुत बड़हन बात बा। हर कोई एक लीग पे ना चल पावे। तो रुआ से पहला सवाल यह बड़ुए कि यह चित्रकला, भोजपुरी चित्रकला, स्पेशली भोजपुरी चित्रकला के तरफ और कैसे झुकाव? हमनी के जब हम कला के शुरुआत हम कैनी तो कुछ दिन के बाद हमरा जब अथी होके लागल तब पता चलल कि हमनी के अपन एगो कला शैली भी बा भोजपुरी। तो वही दौरान हमनी के कुछ हमनी के सीनियर लोग रहे और कुछ संस्थागत लोग भी रहे, तो मिलके बैठकी भइल। वही दौरान हमनी के बातचीत भइल कि एकरा के कैसे आगे बढ़ावल जाओ। तो वो दौरान हमनी के 3 लोग रही जा जब शुरुआत भई रहे। एगो हमनी के सीनियर रहा और एक आदमी रहन संस्था तरफ। तो हमनी के गांव में घूम घूम के लोगन के आस पड़ोस के गांव में जब गईनी जा, तो लोगन से जब पता चलल कि ए तरीका के चित्र होला दीवार पर अथी में, तो हमनी के पेपर बटनी जा, लोगन के बीच में जाके पेपर बटनी जा, कलर बटनी जा। कुछ लोग ऐसा भी रहे जिकरा के श्रमिक भी देवे के पड़ रहे वो घड़ी, चूंकि वो लोग ऐसे समय ना दे पावत रहे जी। तो ये तरीका के प्रयास भई रहे वो घड़ी, करीब अच्छा खासा चलल भी रहे। तब हमनी के जौन फॉर्म बाड़ी सा पेंटिंग के
जौन हमनी के यूज होला उ सब फॉर्म धीरे धीरे निकल के महिला लोग से आवे शुरू भइल। करीब ई हमनी के प्रक्रिया साल 1.5 साल चल रहे। एकरा बाद जाके हमनी के जौन भोजपुरी के जौन डिफरेंट डिफरेंट फॉर्म बाड़ी स उ सब निकल के अली से सामने, आ तब जाके हमनी के ए पर काम शुरू भइल ई लेके कि अब एकरा के चूंकि वो घड़ी तक फॉर्म जौन रहे वो हमनी के जानकारी में ना रहे, तो ओकरा बाद जब फॉर्म जब निकल के सामने आयल तब भइल कि अब एकरा के डेवलप करे के बाद आ एकरा के कैसे आगे बढ़ाए के बाद तब वो दिशा में फिर हमनी के काम शुरू भइल। आ वही घड़ी से ई करीब करीब हमला तक कि 2000 के आसपास के बात था, वही घड़ी से हमनी के काम चलत। संजीव भाई देखिए, रुआ चित्रकार हैं या बहुत पहले से रुआ चित्रकला में बानी। शशि भाई के जो सवाल उलटे ओकरा पर हम फिर से वही सवाल के पूछल चाहब कि रुआ भोजपुरी चित्रकला जौन की चर्चा ना रहे, कहीं पर केहू बात ना करते रहे भोजपुरी चित्रकला के बारे में। ठीक बा, हमनी के देखत नहीं नाग पंचमी पर सांप बनावल जाता टे, दिवाली पर माटी के घर जरा रहे, चाहे हमरो माटी के घर जब टिपकारी कई ईटा के घर रहे तो घरी नाग पंचमी के नाग बने, पीड़िया के बने, बहुत सारा शादी ब्याह में बहुत सारा चीज बने, कोहबर के देख ले, सब कुछ देख ले। बाकी रुआ काहे लागल कि भाई भोजपुरी चित्रकला पर काम करे के चाहिए? रुआ पिछला 20 बरिस से भोजपुरी चित्रकला पर काम कर रहल बानी, तो ई आखिर काहे लागल? भोजपुरी काहे भोजपुरी मतलब भोजपुरी चित्रकला? जी सबसे पहले तो हम बता दी, चूंकि हमनी के कलाकार भी है जा, हमनी के कामे है आपन संस्कृति के सहेजल, ओकरा के खोजल, ओकरा के बढ़िया से लोगन के बीच में प्रस्तुत कइल। तो यही दौरान जब हमनी के ये सब खोज चलत रहे, जब फॉर्म भी निकल के अली सब बड़ा सहज रहे, बड़ा आसानी से लोग करत रहे। आ दूसर चीज ये रहे कि वो समय में भी पैरेलली बहुत सारा लोक कला जौन बा वो रहे लोगन के बीच में। अब भोजपुरी के कहीं चर्चा ना रहे, जबकि जौन हमनी के दीवाल पर होला, बाकी सब जगह तो वह होला, लेकिन एकरा पर फोकस ना रहे वो घड़ी। फिर हमनी के मतलब आयल कि भाई एकरो के फोकस करे के चाहिए, चूंकि जब हमनी के अपन संस्कृति बा, अपन लोक कला बा, तो ओकरा के भी काहे ना हमनी के आगे बढ़ावल जाओ और लोगन के बीच में एकरा के लेके जाएगा। बिल्कुल, तब हमनी के एकरा पर शुरुआत करी जाए कि एकरा के कैसे जी भोजपुरी चित्रकला पर कब से काम कर रहल बनी रुआ? ई हमनी के करीब करीब 2000 से काम करते हैं। बताएं, लंबा समय हो गई। शशि भाई, संजीव भाई या टीम यहाँ के 2000 से काम करती, या हमनी के परिचय माने बस गंगा जी के चौड़ाई भर दूरी बाटे यहाँ से, हमनी के पहचान यहाँ से करीब हमरा लगा था कि 2014 में 2013-14 में भाई 2013-14 के बाद वही से सब कुछ चलता है। तो संजीव भाई, जैसे हर एक लोक कला के अपन एगो इतिहास होला, कहाँ से चलल बड़ुए, ओकरा पीछे का चीज परिवर्तन भइल बड़ुए वो लोक कला में। तो का ई भोजपुरियो चित्रकला के कोनो इतिहास रहल बा, आ ओकरा में का बदलाव आइल बा अब तक के, एकरा पर तनी मनी कुछ प्रकाश डाली? जी जहाँ तक भोजपुरी चित्रकला के इतिहास के बात बा, तो हमनी के जब बहुत पीछे जब जाए ले जा तो देखी ले जा कि हमने यहाँ जोन मिर्जापुर के जोन गुफा में जोन चित्र मिलली सा, या फिर भीम बैठका में जोन चित्र मिलली सा, ये सब ई बता रहल बा, ये सब चित्र ई बता रहल बा। संजीव भाई तनकी सर ओकब जे भी आखिर पेज से इस समय ई परिचर्चा के देख रहल बा, सुन रहल बा, हम बता दें कि जोन बात संजीव भाई बता रहल बानी ओह बात के प्रमाणित करत, मतलब जौन भोजपुरी क्षेत्र में भोजपुरी के जौना क्षेत्र के जौना चित्रकला के बात हो रहल बा, जौना से भोजपुरी चित्रकला प्रभावित बिया, वो चीजन के जौन प्रमाणित बा प्राचीन काल में जौन वो चीज जौन चित्रकला बाटे ओकर एगो प्रमाण जौन बाटे, तो रुआ सब के स्क्रीन पर बा। इस समय रुआ सब स्क्रीन पर देख सकेनी। ऐसे ही जैसे जैसे संजीव भाई बताई वही हिसाब से चित्र रुआ सब के सोझा आई और रुआ सब देखत रहब। शशि भाई हम निहोरा करब कि रुआ ओ के बारे में तनी बतैबो करी।
जी संजीव भाई अभी बताओ तो रानी भीमबेटका के गुफा, भीमबेटका मध्य प्रदेश में गुफा है। ए गुफा में जौन भीमबेटका जौन बड़ुए राजा भोज के जौन एरिया रहे, इलाका रहे, जहाँ राज्य रहे, उहे एरिया में भीमबेटका पड़ेला। ओ गुफा में तरह तरह के चित्रकारी बनल बड़ुए, शिकार के चित्रकारी बनल बड़ुए, लोग कैसे रहत रहे। तो ओकरा के हमनी के भोजपुरी संस्कृति से जोड़ के देखत तनी, जहाँ मध्य प्रदेश के जो भीमबेटका वाला चित्रकला बा, वही तरीका से उत्तर प्रदेश के ये सब भीमबेटका के चित्रकला, वही तरीका से मिर्जापुर उत्तर प्रदेश में भी चित्रकारी देखे के मिलल बड़ुए गुफा में, पहाड़ के खोह में। तो जौन चित्रकला पर संजीव भाई भी अभी डिटेल से बताई भी यहाँ के का चीज बा, ओजी का चीज देखल गई। जैसे एक चित्र में देख सकतनी शिकार के युद्ध के बड़ुए तलवार ढाल के साथ में लोग फोटो मिलल बड़ुए मिर्जापुर वाला में। तो संजीव भाई एकरा पर विशेष रूप से एकरा पर चर्चा करी। जी जी जी। तो वही हम बतावत रही कि ई मिर्जापुर के भीमबेटका होखे या फिर झारखंड में भी मिलल बा, छत्तीसगढ़ में भी बहुत सारा जगह पर मिलल बा ये सब चीज। तो हमनी के ओ से एकरा के रिलेट करीला जा, चूंकि पूरा पूर्वांचल जो भोजपुरिया क्षेत्र बा, ए में जब ए तरीका के चित्र मिलल बा, एकरा मतलब बा कि हमनी ही चित्र के परंपरा बहुत पहले से बा। तो ए में फिर धीरे धीरे बदलाव भी आयल बा। रुआ देखब कि जोन भीमबेटका में जोन चित्र मिलल बा, जोन मिर्जापुर में, ओमे पूरा जीवन शैली रुआ नजर आई। ओमे शिकार करत लोग बा, ओमे काम करत लोग बा, ओमे घोड़ा बा, ओमे हाथी बा, मतलब ओमे पूरा रुआ दिनचर्या नजर आई। ठीक ना। बाद के दौर में का भइल कि खास करके हमनी के अपन जोन भोजपुरिया क्षेत्र में बा, हमनी हिया ई थोड़ा सा कम हो गई। हमनी के चूंकि सांस्कृतिक रूप से भी वो तरीका से ना एकरा के लोग डेवलप कर पाइल। ई खाली कोहबर पीड़िया के रूप में हमनी के बीच में रह गई। मतलब कहल चाहत नहीं कि जी माफ करब रोकता, मतलब जौन रउआ अभी कह रहल बानी कि अभी आजकल जौन चल रहल बा भोजपुरी चित्रकला के मतलब लोग खाली कोहबर आ पीड़िया जोड़ रहल बा, जबकि हमनी के पहले जौन रहे दैनिक जीवन के हर एक चीज के चित्रित कइल जात रहे। का हम सही बानी अपन वक्तव्य में? एकदम एकदम रुआ सही बानी। रुआ देखब ना, रुआ गुफा चित्र जौन बा ओकरा के देखी तो ओमे रुआ दिनचर्या नजर आई जी उ लोग के। तो एकरा बाद जो दौर चलल ओमे ई घर के अंदर सिमट के रह गई, बाहर ना निकल। सामान्य रूप से यदि हमनी के पूरा वैश्विक स्तर पर यदि देखल जाओ तो चित्रकला के शुरुआत कुछ न कुछ ऐसे ही बाटे। कहल जाला कि भाषा शब्द वाक्य से पहले जौन बा संकेत के निर्माण भई रहे। संकेत के भी एगो तरीका रहे, ओकरा के प्रतीक चिन्ह के रूप में लोग लेत रहे। तो ई मतलब मिर्जापुर के जौन रउआ देखावत तनी, हम खाली फिर निहोरा करब कि हाँ मिर्जापुर के जौन स्लाइड बाड़ी सा, ई जौन चित्रकारी बाड़ी सा, ई दिखा रहल बाड़ी सा कि दैनिक जीवन और खास करके जौन मतलब हो सकेला बेकरा के लोरिकायन से कैसे जोड़ल जा सके, चाहे जौन भी प्राचीन समय में जौन भी दैनिक जीवन, चाहे योद्धा महारथी रहस, चाहे युद्ध होखे, चाहे मांगलिक कार्य होखे, तो ओकरा में कैसे वो लोगन के कनेक्टिविटी होके ओकरा के अब जैसे हमनी के पेन ड्राइव में ओकरा के रखत नहीं जा शादी ब्याह के जौन वीडियो बा, वही तरह वो घड़ी के लोग जौन बटे एकरा के दीवाल पर अंकित करके कहीं ना कहीं वैश्विक स्तर के दिखा रहल बा। जी शशि भाई जी, वो घड़ी जो साधन रहे वो हिसाब से ओकरा के कहीं पर सुरक्षित कइल गेल बड़ुए। बिल्कुल बिल्कुल फोटो बना करके। तो संजीव भाई एकर इतिहास जौन रुआ बतैनी कि मिर्जापुर भीमबेटका मतलब ये पाषाण कालीन युग से चल रहल बा हमनी के। जी तो ये पाषाण कालीन युग जौन गुफा में जब लोग रहत रहे वो घड़ी चित्रित करत रहे, वो घड़ी के हमनी के परंपरा बा, बहुत पुरान परंपरा बड़ुए चित्रकला के। तो एकर जौन बड़ुए वर्तमान स्थिति का बा, ये तो प्राचीन बात कर लेनी जा हमनी के, वर्तमान स्थिति में का बनी जा हमनी के और का एहे में चल रहल बा वर्तमान में। तो हम जैसे पहले रुआ के बतैनी है कि अब घर के अंदर रह गई रहे,
जी तो एकरा पर करीब करीब लगभग 20 साल होके जा रहल बाबू। तो हमनी के जब एकरा पर काम शुरू करी जा, तो जी लोगन के कागज रंग एथी दे के आ ओकरा के उ लोग से पेपर पर लेके आईनी, जी ताकि ओकर फॉर्म के जानल जा सके कि उ कैसन ई लोग कर रहा। तब जाके करीब करीब ई साल भर के आसपास के प्रोसेस चल रहे, 1.5 साल के। ओकरा बाद एकरा पर काम शुरू हुई और तब से लेके अब तक इमे बहुत परिवर्तन भी भइल बा। चूंकि कई लोग फिर सामने आइले में, कई गो हमारे साथी चित्रकार लोग भी बा, हमारे सीनियर लोग भी बा, कई गो लोग एमे सामने आइल बा। सब लोग अपन अपन हिसाब से एमे पक्षापन रखते। तो ए तरीका से एकर काम शुरू भइल। लेकिन ई जौन मूल रूप से रहल, हमनी अबहियो जी अबहियो खास करके कोहबरे आ पीड़िया के रूप में घर के अंदर ही ई होता। हम अभी रुआ के बताओ तनी कि जब हमनी के माटी के घर दुआर रहे, अब तो मने हमरा लगा था कि अभी हम हफ्ता दिन पहले ढूंढे खातिर निकल रही कि अब केने केने का स्थिति बा चित्रकला के। तो हम पूरा गांव, 2-3 गांव घूमनी, हमरा कहीं वो तरीका के घरे ना मिली। अच्छा अब लोग के हाँ एक के चलते नु कि हई जोन मने ठीक बा, विकास होखे के चाहिए। तो जी जी आवास योजना में जोन घर बनता, जी तब लोग घर पका के बना लेल। जी अब लोग के जोन सौंदर्य के दृष्टि बा उ बदल गए। जी पहले लोग माटी के दीवार पर लीप के चित्र बनावत रहे, तो ओकरा के उ लोगों में सौंदर्य देखत रहे। अब जी लोग के ई नजरिया भी बदल गई बा। अब लोग पक्का के मकान बना लेलक थे, तो अब लोग के चित्र के तरफ से ध्यान, मैंने वो लगता है कि सौंदर्य के चीज नहीं थी। तो हम कई जगह घूमनिया, ये सब चीज गायब हो रहा बा धीरे धीरे हमनी के अथी से। तो फिर हम देखा तनी कि उ घर के अंदर जोन माने का कहल जाओ ओकरा के, कि जोन हमनी के बेसिक रीति रिवाज बा उजे तक फिर रह जाए। तो एकरा खातिर हमनी के प्रयास कर रहल बन जा कि ई पेपर पर आवे आ ज्यादा से ज्यादा लोग तक पहुंचे। एकरा खातिर हमनी के बच्चन के बीच में भी जा रहल बनी जा, ताकि उ जब नयका पीढ़ी के लोग भीरी जब जाई, उ जब लोग जानी, तबे अब एकर विकास संभव। रुआ बहुत बढ़िया बात तो एक कहनी तरीका से हम संजीव भाई अभी जौन रुआ पॉइंट अभी बतैनी हाँ कि जैसे पहले माटी के मकान रहे, अब आवास योजना में लोग के घर बन गए, तो चित्रकारी से जौन दीवार के चित्रकारी से रहे ओकरा से नाता टूटल बा आ कुछ नया तरह के सौंदर्यीकरण घर में घुसल बा। हमरा ये याद बा हमनी के लइकाई में घरौंदा बनावत रही जा, आ घरौंदा बनावे के काम घर के बच्चा लड़की या लड़का जौन रहत रहन सब, उहे लोग अपने ही से बनावत रहे। ओकरा के पेंट उंट क के चूना से पोत के ओकरा बाद चित्रकारी वगैरह करत रहे। आज के बाजार के युग हो गई बड़ुए, आप जिसे कहनिए रहुआ कि पक्का के मकान बन गई, वैसे ही आज गांवे गांव में थर्माकोल के घरौंदा बेचाता। तो सजल सजावल घरौंदा मिलत रहुए। तो जौन घरौंदा के चित्रकारी ओकरा पीछे हमनी के होत रहे, कहीं ना कहीं वो हमनी के खत्म हो गई बड़ुए। ये बहुत बड़का एकदम गायब महत्वपूर्ण। बा, रुआ नाम ही। जी तो जरूर रुआ कहते घिरौंदा के बात करते नयका पीढ़ी के जोड़े के, हम बात खत्म करता नहीं अपन, नयका पीढ़ी के जोड़े के हम्म, घरौंदा एगो शुरुआत रहे नयका पीढ़ी के जोड़े के अपन चित्रकला से। उहे चीज जब खत्म जी। होत रहे, तब एकरा पर हमनी के आगे का भविष्य लौकत रहे कि कैसे जोड़ल जाए नयका पीढ़ी के। अब देखिए कुछ चीज तो हमनी के स्वीकार करे के चाहिए, वो हिसाब से अपना के बदले के चाहिए। अब जब विकास हो रहा बा, पक्का के मकान बन रहा बा, तो जी अब लोगन से हमनी के लोगन के ए स्तर पर कनेक्ट करे के चाहिए कि ठीक बा कि रुआ थर्मेकोल के घिरौंदा बनाई, लेकिन ओकर जौन पीछे के बैकग्राउंड बा ओकरा पर रुआ कुछ करे। जोन चीज दीवार पर करत रही, फूल चाहे पत्ती, लक्ष्मी जी, गणेश पेपर पे जी, करी रुआ। सुग्गा, हाँ, ओकरा के रुआ पेपर पर करी, ओकरा पर कोरम मत पूरा करी। माने कृष्ण एगो यादव A4 साइज के कागज पर लिख के कृष्ण यादव कोरम कृष्णेंदु ना जी पूरा के करके कमेंट बा कि अब कोहबर फ्लेक्स पर बन के बाजार में उपलब्ध हुआ। जी अ, तो
जी हो आ, सकेला, हमने सामने अभी नइखे आई। नवीन भाई, बाजारीकरण के दौर बढ़ुए, हर चीज जी बाजार में उपलब्ध बा। जी जी बाकी रउओ जाना तानी कि जौन मजा बिल्कुल। हाथ से पेंट करके बनावल, जोना में जुड़ाव होत रहे घर के औरत लोग जी के चित्र बनैले बड़ुए, के कितना बढ़िया चित्रकार बड़ुए, वो चिन्हात रहे घर में लड़की के, मतलब वो ओकरा के कोहबर जे लिखता ओकरा के कुछ पुजाई दियात रहे। जी तो वो कनेक्शन खत्म हो गई। फ्लैक्स बिल्कुल बड़ुए अवेलेबल बा, बाकी वो बिल्कुल कनेक्शन कहीं ना कहीं खत्म हो रहा बड़ुए। बिल्कुल बहुत सारा चीज बदलाव के संगे बदल रहा बटे। जी शशि भाई। जी तो संजीव भाई रुआ कुछ कहत नहीं है। हाँ हाँ, संजीव भाई हम्म, बोली। जैसे अभी आई लव फ्लैक्स वाला बात पर हम एगो कहते नहीं, जी वो कनेक्शन कहाँ से मिली? एक के चलते कि वो तो ओमे श्रम तो कोई के लागल ना, ना। ओसे ना फुआ जुड़ली ना दीदिया जुड़ली, जी। बिल्कुल गीत गवाइल ना, कोहबर लिखात समय गीत गीत गवाई गवाइल। ना, वो भाव भी ना आई में नु, भाव वो भाव ना। आ जी कोनो चीज भक्ति, ई सबका ह कला संस्कृति, ई सबका भक्ति भाव के चीज है। रुआ जतने प्रेम से कोनो चीज के बनाई, जी बिल्कुल उमे उतने राउत मने अथी लागी, आ लोगन के भी उसे जुड़ाव हुई का भाई तई फुआ बनैली ह, चल देखे चलल जाओ। अब जी जब फुआ बनौते नहीं खी तो ओकरा जी के देखे आई। जी। बिल्कुल ई बहुत बढ़िया कमेंट आइल बड़ुए। एकरा पर हमनी को सोचे के चाही कि उ फ्लैक्स के बिल्कुल जगह पे हमनी के कागज पर ही अगर केहू घर के औरत कोहबर लिख के ओकरा के चिपकावे, 10 मिनट के काम बा, आधा घंटा के काम बा, कोहबर लिखे के सीखे के चाहिए। ओकरा खातिर अगर बाजार पे केहू आश्रित होता तो ई हमारा देखे से हमनी के करीब 5-7 साल पहले ले, हम तो बानी मैकेनिकल के फील्ड में, तो पाइप वाइप पर मार्किंग करे के होखे ना तो एगो टेम्पलेट आवेला। जी पहले देखी प्रचार उचार खातिर भी लोग करी तो ओकरा के ऐसे लगा के आ ओकरा पर रंग चला दो तो जी उखड़ के आ आप जाए सांचा। जी जी सांचा बन रहा है। हाँ तो जैसे ठेकुआ के सांचा बनत अटे वैसे ही संजीव भाई सांचा के व्यवस्था करवाई कोहबर के, तो हो सकेला कि लोग उस सांचा कीन के आ जी एक रूपता भी आ जाई। लोग कम से कम ढेर तो कुछ करे के ना पड़ी, कम से कम रंग के संगे कि हाँ भाई हे लंग हई रंग हई रंग में चाही कहे से कि अगला जोन प्रश्न बाटे जोन बतियावे के हमनी के बात बाटे कोहबर पर ही बा कि जी मान ली संजीव भाई जी सांचा बना देनी और ओकरा बाद गोरखपुर में गई तो गोरखपुर वाला लोग कही कि भाई हमारा के यहाँ तो ऐसा ना बनेला, हमारा जी के यहाँ का दोसर सांचा जी चाहिए। जी तो आखिर ई जो कोहबर कला के बात हो रहा है, बार बार कोहबर के बात हमने के करते नहीं जा, अलग अलग विविधता जोन बाटे जी कोहबर में, खास करके हम बात करब कोहबर पर। ई आखिर का बाटे संजय शशि भाई, अगर हम सवाल जंप करते नहीं उन्हें तो बताई। ना ना, फिलहाल हम हम कोहबर ऐड की ऑन कर चर्चा देता भाई। नहीं। जी ऐड ऑन कर देता नहीं कि प्रश्न हम ए तरीका से बा कि संजीव भाई जिसे डेगे डेगे माने 10 कोस पे पानी बदल जाला, अच्छा, तो विजय भाषा बदलेला। विजय एस वैसे कुमार जी के कमेंट बाटे, नवीन जी हर घर के सांचा अलग अलग होला। जी एकदम एकदम हम बता रहल बानी। संजीव भाई से हम चर्चा करी चाहब एक कोबर पे। हमनी जी के भोजपुरिया इलाका में बानी जा, जी जाति विशेष में भी कोहबर के भेद बढ़ुए। अब जैसे हमनी के यहाँ मांस मछली ना चले, हम्म हम ब्राह्मण कम्युनिटी से बानी, तो हम्म हमनी के यहाँ मांस मछली ना चले, तो कोहबर में हमनी के यहाँ मछली के भी प्रवेश नहीं है। कोहबर अच्छा के चित्रकारी में मछली के भी प्रवेश नहीं थे, ओकरा के हमनी के सामिस मानी ला जा। तो अजी लेकिन हमनी के यहाँ तो मछरी के खूब बनेला। हाँ, तो यही बात। अब दरभंगा में जैसे ब्राह्मण लोग खाला, है ना, सिवान में। हमनियों के यहाँ मतलब खाई ना जी। जला, लेकिन अब मछली तो खूब। हमरा हमनी के यहाँ जैसे प्रथा जो शुरू भइल बड़ुए भोजपुर क्षेत्र में, जी कहीं कहीं लोग खाला कहीं ना खाए, लेकिन ज्यादातर वैष्णव संप्रदाय में जी जी ये चीज के प्रवेश नहीं है। वही तरीके से अलग अलग जाति में भी। तो संजीव भाई चर्चा करबे पे हम वही चीज का जाना। ई का मने एकरा के ठीक बा संजीव भाई तो बतैबे करब, कला के दृष्टि से का भेद बाटे उ तो बतैबे करब, लेकिन शशि भाई हम एगो चीज एजुगा हम जरूर जुड़ल चाहब जी कि हो सकेला कि ओरिजिन जोन बाटे उत्पत्ति जोन बाटे तो एक लेखा होखे, अब बाद में जैसे जैसे लोगन के विचार सोच भौगोलिक जोन स्थिति बाटे संभव है। राजनीतिक ऐतिहासिक चीज बदलाव होला वो हिसाब से बदलाव होत होखे। संभव है कहे कि संभव है। कोहबर जोन लिखाला कोहबर चित्र बनेला
ओकरा पीछे तो लोगन के अपन लॉजिक बाटे, वंश वृद्धि से लेके अब बहुत सारा चीज के बाटे, माने हम एकरा पर बहुत विस्तार से हम जानकार नहीं थी एकर। तो हो सकेला कि लोगन के उ इच्छा के वजह से जोन बा, अब मेहंदी मेहंदी रचाला तो पति के नाम ओकरा में लिखाला, तो जरूरी नहीं है कि मैं लोग एक ही नाम लिखे हो में। सही बात है जी। तो डिमांड भी तो अलग अलग बा जी। तो कोहबर की विविधता कहाँ बाटे संजीव भाई, का विविधता बाटे जी? जिसे भैया बताइनी हाँ कि सही बात बा। हर जगह के भौगोलिक स्थिति जोन बा, लोगन के विचार, लोगन जिसे हर आदमी अपन धर्म और संप्रदाय के हिसाब से सोचेला, क्योंकि एकरा के धर्म से जोड़ल बा। तो जैसे हमनी हिया जोन बा खास करके वो में ऐसा कुछ ना मिलल। हमनी हिया लगभग चीज बनल, हमनी मछड़ियों उतने प्रेम से लोग चित्रित करेला सुगो उतने अथी से बनला, ऐसा कोनो नहीं खे। लेकिन जैसे कुछ कुछ जगह जहाँ लोग अपन अथी के प्रति, जैसे भैया बतैनी है कि ब्राह्मण कम्युनिटी में मछली, तो ई बा हमरा सामने एक बार ऐसा आई है एगो कार्ड डिजाइन करे के हमरा भोजपुरी चित्रकला में, तो हम ओकर बॉर्डर जोन बा मछली के बना देले रही जी। तो जब मछली के बॉर्डर बना देनी वहां फिर सामने गई, तो चूंकि वहां के रही तो कहनी कि भाई देखी हमरा घरे लोग कहता कि ई कार्ड पर मछली ठीक नहीं खे जी। हम बिल्कुल हो सकेला ये देखी, लेकिन ई तब हमरा देखे से जोन भी होके कारण जोन भी होके देखी छठ पूजा जोन बा, छठ पर्व में छठ पूजा के तरीका जोन बा, रुआ मिथिला से जब चलब मगध क्षेत्र में आई, बजिका क्षेत्र में आई, ओकरा बाद रुआ हमारा क्षेत्र में बलिया आवते जानते नहीं पानी में उतरे के कोनो परंपरा नहीं खे जी। हमारा कि यहाँ आवत आवत पानी में उतरे के परंपरा नहीं खे। उहे जब गोरखपुर की ओर जाइब रहुआ तो उन्हें जात जात और भी बदलाव आ जाता टे। तो ये बदलाव होला भाषा के बोले के तरीका में, तीज त्योहार के मनावे के तरीका में, पर्व के तरीका में, नाक से लेके मतलब सिंदूर जो नाक से शुरू होला बिहार के अधिकतर इलाका में बाटे, उहे पूर्वांचल में अइला के बाद उहे त्योहार, उहे पर्व, उहे मान्यता सब कुछ उहे बाटे, तब वो नाक से सिंदूर के परंपरा नहीं खे जा। तो ये बदलाव तो भौगोलिक बढ़ले बाटे। ओकरा बाद तब तो हमनी के कोहबर पर रुकल जाओ, कोहबर में का बदलाव रुआ देखले बानी जी? से हमनी हिया जोन बाड़ी सा, तो हमनी हिया कोहबर में जोन बनेला वो लगभग चीज जोन बा, जैसे बांस बा, पुरैन बा, डोली, कहार, लक्ष्मी जी, गणेश जी, पुरैन, लत्तर, कछुआ, मछली, फिर से नीचे सब जगह एगो चीज बड़ा कॉमन होला, क्योंकि वो अध्यात्म से जुड़ल बा। कुल देवी, ग्राम देवी, जो 7 गो होला उस लगभग जगह मिलला। जैसे अब रुआ एने से यूपी दने जब रुआ बढ़ब गोरखपुर ओने बलिया दने, तो ओने हम देखनी कि ओने सांप भी बनेला, बिच्छू भी लोग बनावता जी। तो ओकर फिर हम जब बातचीत करनी तब पता चलल कि ओने चूंकि बनारस के तरफ जैसे ही बढ़ब तो ओने भगवान शंकर के लोग मानेला जी। ए वजह से चूंकि सांप बिच्छू ये सब चूंकि भगवान शंकर के जे भी पेज से जुड़ल बा संजीव भाई एक सेकेंड, जे भी पेज से जुड़ल बटे पेज पर इस समय देखिए स्क्रीन पर वह सब देख सकेनी कोहबर चित्रकला के कुछ पेंटिंग बटे, संजीव भाई या टीम के ही बनावली पेंटिंग हटे, तो वह सब देख सकेनी। कोशिश बटे हमनी के आज जोन स्लाइड दिखा रहल बानी जा, चाहे बातचीत जोन चल रहल बटे, एगो कनेक्शन जोन बाटे, एगो जुड़ाव भोजपुरिया लोगन के भोजपुरी चित्रकला से जोड़े के बा। एकरा में विविधता पर भी चर्चा हो रहल बा, जोन कमी बेसी बाटे वर्तमान समय में ऊपर भी चर्चा हो रहल बा। तो वह सब देखी बनल रही, ए बतकही के शेयर करी ज्यादा से ज्यादा लोगन तक। ई वीडियो आखिर के पेज पर रही, बाद में यूट्यूब पर भी रही, तो ए वीडियो के रुआ सब शेयर भी कर सकेनी। बहुत जरूरी बाटे लोक कला के लेके जी। संजीव भाई जी, तो वह बतावत रही कि चूंकि उन्हें ज्यादातर लोग शैव संप्रदाय से जुड़ल बा, तो उ लोग सांप बिच्छी ई सब उन्हें बनावेला। हमनी यहाँ जोन बा
भोजपुर अंचल में या एने सांप बिछी के कोनो चलन नहीं थे। जी तो ये सब चीज अंतर मिले जगह के हिसाब से, धर्म के सही हिसाब। कहता नहीं। हम एकरा पर कुछ विद्वान लोग से भी चर्चा कर ले रही, बड़ बुजुर्ग लोग से भी चर्चा करनी। हमनी के यहाँ के जैसे भोजपुर इलाका में भी चर्चा कर ले बानी, कुछ विद्वान लोग से भी चर्चा भइल गोरखपुर, देवरिया, कुशीनगर से। तो उ लोग यह बतावल कि ओजी नाथ संप्रदाय, शैव संप्रदाय के बहुलता बढ़ुए। उ लोग अपन हरेक चित्रकला में, हरेक व्रत त्योहार में ओह से जुड़ल, शिव से जुड़ल हरेक चीज के प्रतीकात्मक रूप से बनावेला लोग। ई चीज के बहुत सारे चित्रकार लोग बना रहल बा, बाकी कारण एकरा पीछे के लोग निखे बतावत। तो कारण हमनी के जोन बातचीत से मिलल, 10 लोग से बतकही कैला के बाद जोन रिसर्च भइल, तो सामने आयल कि कारण एकरा पीछे कुछो नहीं खे। शैव संप्रदाय, नाथ संप्रदाय ओजी के बा, वो इलाका में बोलबाला बढ़ुए। तो जहाँ जौन संप्रदाय होला, जौन संप्रदाय के लोग मान्यता बढ़ुए, वो अपन इष्ट देव के लोग कहीं ना कहीं रखेला। अब जैसे केहू साईं के भजेला तो पन्ना के कापी के पन्ना पर ओम साईं लिख देवेला, चाहे जे गणेश जी के भजेला तो गणेश जी के लिख देवेला, महावीर जी के लिख देवेला। वैसा ही शैव संप्रदाय वाले लोग अपन प्रतीकात्मक शंकर जी से जुड़ल सांप, बिछी, गाय, बसहा, सब कुछ के लोग बनावे के शुरू कैलस। उ एगो परंपरा में चलल आवता। बाकी ओकरा पीछे के कारण इहे बढ़ुए कि बस सांप्रदायिक मान्यता बढ़ुए, और कुछ नहीं के। भोजपुर जिला के जोन हमनी के बतकही भइल है संजीव भाई, तो जोन कारण निकल के आयल बढ़ुए, तो हमनी के मानी ले कि बियाह जोन है उल्लास के पर्व है, ओकरा में ओ तरह के कोई भी चीज ना बतावे के चाहिए कि जोना से बर वधू के मतलब मृत्यु से नजदीक वाला कोनो चीज ओकरा में देखावे ना चाहिए। संजीव भाई, का ये बात सही बनो? एकदम बिल्कुल बिल्कुल। हमनी के ओ मामला में थोड़ा अलग हो जाला ये सब चीज के। ऐसे जैसे ई चीज तो हमनी के हमेशा देखले बानी जा, ई खाली चित्रकला में ही नहीं, लगभग हर चीज में विविधता जोन बाटे, जौना चीज से वो इलाका प्रभावित रहेला वो चीज के विविध प्रभाव जोन बा ज्यादा पड़ेला। ई चीज धर्म में भी शामिल बाटे, ई चीज संस्कृत में भी शामिल बा, रीति रिवाज में भी शामिल बाटे। जौना चीज के बहुलता जैसे रहेला, जौन चीज आसानी से उपलब्ध होला, वो सारा चीजन के जोन फोटो दिखाओ तनी शशि भाई, संजीव भाई रुआ भी देखा थोका फोटो आवत हुई, तो तनी ये फोटो में बता सके नहीं कि लोग देखे, चित्र देखे कि एकरा में का बाटे, जे भी जुड़ल बा हमनी संगे वो भी तनी तनी जोन मोटा मोटी जोन बा एकरा बारे में भी शशि भाई कुछ प्रकाश संजीव भाई डाल सके नहीं कि काहे खातिर होला। तो संजीव भाई बताई यहाँ के अभी बताओ तो रहनी हो जी, एक चित्र में नीचे में जौन 7 गो बनेला कुलदेवी या कुलदेवी। जी जी जी। तो संजीव भाई के हवाले, संजीव भाई ये चित्र के बारे में बताएं कि हमें का चीज बढ़ुए, आगे कर का महत्व होगा। संजीव भाई रुआ लुकता ना स्क्रीन पूरा? हाँ लुकता। हाँ, तब फिर बतावत जाई शशि भाई, रुआ कर्सर ओइजा रखत जाई तो लोगन के भी समझ में आ जाई। जी तो सबसे पहले चूंकि भैया नीचे से कहनी है, तो जैसे ई जोन चित्र बा, ई 7 गो जी, ई हर गांव में महारानी के पूजा होला। तो हमनी के एकरा के शिवा माई के नाम से भोजपुरी अंचल में जी, खासकर लगभग हम जहाँ गइल बनी उजा एकरा के शिवा माई लोग कहे। तब ई माने कुल मिला के 7 महारानी के रूप है जी, ओकरा के ये तरीका से हमनी के कोहबर में चित्रित करेला जा जी। ठीक बा, ठीक एकरा ऊपर रुआ जी बताइए, बोली हम कर्सर ले जाते हैं। अभी जहाँ रुआ रखले बनी एकरा के बांस के प्रतीक के रूप में हमनी के बनाई ला जाई चित्र के। तो देख लो बीच में एगो आदमी नुमा आकृति बा, ओकरा से जो लाइंस निकलल बड़न सा जी, तो ओकरा में दिखावली बा कि उ जिसे एगो लाइन निकलल बा, फिर ओकरा में से फूट के 3 गो लाइन निकलल बा। जिसे बांस में का होला कि एगो बांस से कई गो बांस निकल जाला, ओकर कोपर निकलेला जी जी, बिल्कुल कोपर निकलेला, ओकरा बाद बंसवार बन जाले जी, वंश के प्रतीक के रूप में कि माने
एगो बांस अगर कहीं लगा दही तो उ पूरा झखाड़ हो जाला। जी जी तो ई एगो परिवार के वंश के परिकल्पना ऐसे होला कि कहीं एगो रुआ अथी हो गई तो रुआ पूरा एगो परिवार के कल्पना जौन बा एकरा बांस के माध्यम से चित्र में दिखावल जाला। वंश वृद्धि के जोन वंश बाटे वृद्धि के, हाँ, खुद के। जी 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 प्रतीक में। जी जी प्रतीक के रूप में। ठीक ओकरा ऊपरे हाँ जौन बा ई कसैली है, जौन रुआ अभी दिखा रहल बनी ई कसैली है। पान के कसैली पतई भी भई बा, लगता पान के पान पतई के कसैली। पतई बा पान, आ लौंग बा। कसैली या लौंग। हाँ जैसे पान जौन है उ योनि के भी प्रतीक है जी जी आ कसैली लौंग ई सब शुद्धता के प्रतीक के रूप में एकरा दिखावल के जाला। रखल जाला, जी जी दिखावल जाला। ठीक ओकरे बगल में कंघी बा, पकई, ई हाँ श्रृंगार के प्रतीक है। वधु जी के श्रृंगार खातिर एकरा के हमनी के रखिला जा। फिर कजरौटा बा, हाँ वो श्रृंगार में आवेला। जी आ कजरौटा में जौन काजल होला उ लोग के बुरा नजर से भी बचा। बचावेला। रुआ ऐसे ओकरा के हमनी के चूंकि हमनी के करिया रंग के इस्तेमाल ना करीला जा। कोहबर के एगो खास एथी है, ई बड़ा सेलेक्टेड रंग में बनेला। जी हमनी के करिया रंग के एमे ना रखिला जा। तो बिल्कुल। हम तो ऐसे हमनी के कजरौटा बना दिला जा ओइजा। हम छठ के पूजा करत रहनी तो हमारा पत्नी जी के बहुत शुद्ध आदेश रहे कि करिया कुछ नहीं के रखे के, कपड़ा भी नहीं के पहने के। काला रंग के मतलब ऐसा एगो मानल जाला, हाँ मान्यता है। जी जी हाँ। जी बिल्कुल जी रुआ के बता दी हम जब एथी कैनी तो जैसे हमनी हियाँ बा कि करिया रंग हमनी के ना मिल जा, वैसे ही देखिए झारखंड में जब बनला तो ओइजा करिया रंग खूब यूज होला, अच्छा हमनी ही ना होला। जी तो बिल्कुल जगह जगह वही का चीज मान्यता बा अलग अलग अपन। हाँ जी जी बिल्कुल। ओकरा बगल में हमनी के झुनझुना बा। झुनझुना शब्द जौन बा, शब्द का उ खिलौना जौन उ लइका खातिर होला। जी जी तो बिल्कुल बिल्कुल एक कोहबर में वर वधु के जीवन में अ, बच्चा भी आई तो ओकरा खातिर हमनी के एमे खिलौना के रूप में झुनझुना, चुसनी, जी जी एथी बिल्कुल ई सब चीज उमे बनेला कोहबर में। ओकरा बाद लत्तर बा। हम्म लत्तर जौन है उ एकर प्रतीक है कि परिवार जौन बा उ लंबा होखे, लंबा जी हो। माने परिवार लंबा होखे। तो एकरा खातिर लत्तर जौन बा प्रतीक के रूप में यूज होला। ओमे बनावल जाला कि भाई ओकर कोनो एथी मत होखे, उ इतना लंबा होखे। तो एकरा खातिर हमनी के ई बनाइले। जी ओकरा बाद ऊपर कछुआ। कछुआ हमनी सब जानते हैं कि धरती पर सबसे ज्यादा लंबा तीन चीज है। जीव है, लम्हर उम्र दीर्घायु है, खातिर। लम्हर उम्र खातिर। तो उ लम्हर उम्र के प्रतीक के रूप में हमनी के कछुआ कोहबर में बनाइले जा। जी जी सुग्गा जौन बा उ हमनी के ज्ञान के प्रतीक के रूप में एकरा के देखी। जी दूसर चीज बा कि सुग्गा मीठा बोलेला, सभे के भी सुग्गा सुग्गा के बोली जौन बा इतना मीठा होला कि सभे सुनल चाहेला। बिल्कुल तो बिल्कुल एकरा में ई दिखावल बा दंपति के एगो संदेश बा जी कि सुग्गा मिर्चा खाला, तीता, इतना तीता ओकरा के खियावल जाला, ओकरा बाद भी उ मीठा मीठा बोले। बोले। बहुत सही, बिल्कुल तो बहुत बढ़िया उ जी एगो एथी बा कि दंपति के जीवन में कतनो कष्ट आवे जी उस सामने वाला से मधुर व्यवहार मधुर करे। व्यवहार करे। बिल्कुल जी तो एकरा के प्रतीक के रूप में हमनी के सुग्गा के ओइजा चित्रित करीले। वाह, बिल्कुल बहुत ओकरा बढ़िया। बाद वर वधु के भी चित्र बनावल जाला। जैसे रुआ देखत होगा कि सिन्होरा कोहबर के लेले जौन बीच बा। में एकदम हाँ, वर, सिंदूर। हाँ दोनों के हाथ जौन बा एक दूसरा से जुड़ल बा, सिंधोरा बा। जी जी माने ये दोनों के जिम्मेवारी बा कि हमनी के जो दाम्पत्य जीवन बा उ एक हाँ साथे मिल के जी एकरा के माने गुजारल जाओ। तो एक जिंदगी के खातिर ई गाड़ी चित्र बनावल जिंदगी के गाड़ी जौन बिया तो दोनों एक साथ। पटरी पर। बिल्कुल जी जी जी, दोनों आदमी के जिम्मेवारी उतने बा, वाह, बिल्कुल बराबर बहुत बराबर। बढ़िया। बहुत बढ़िया जी ठीक। ओकरा बाद नीचे जौन बा हाथी बा, जी हाथी। घोड़ा बा, ये सब संभ्रांतता के प्रतीक है।
जी जी जरा द्वार पर हाथी घोड़ा लागत हो गया तो बड़ा अथी आदमी है, जी बड़ आदमी है। जी तो ई वर वधु के जीवन में ई सब भी रहे, उनकर यात्रा खाती भी बिल्कुल घोड़ा हाथी के जरूरत पड़त रहे। जे हाथी लायक रहत रहे वो हाथी से जात रहे, जे घोड़ा लायक रहत रहे वो घोड़ा से जात रहे। बिल्कुल बिल्कुल। तो ई सब उनकर यात्रा के माने इस्तेमाल होखे वाला चीज है। ई इस कहल जा जी। सकेला कि एगो परिवार, खास करके परिवार जब एगो नया बनेला, शादी मतलब कहीं ना कहीं एगो परिवार बनता, ओकर नेव कहल जा सकेला रखाला। आ फिर बच्चा के जन्म से लेके खुद के जिंदगी के विस्तार, तो ये पूरा लगभग एगो कम एगो बाइस्कोप हटे। बाइस्कोप में कोहबर के अगर देखल जाए तो हाँ कहीं ना कहीं बाइस्कोप पूरा जिंदगी के दुनिया दिखावत हटे। अभी अलग बात जी बटे जी कि कोहबर में जब बर बधू जाले तो उनका के एकुल के बारे में ना बताओ जला। हाँ, कोहबर के गीत गवाला जौना में ही पूरा चीज बाटे ओकरा में। यदि वो गीतन के व्याख्या होखे तो गीतन में बहुत सारा चीज बाटे जौना के अब खाली एगो कोहबर सिंबॉलिक बन जाता टे, बस एगो फॉर्मेलिटी लेखा हो जाता टे ना नवीन तो। भाई, समय बदल गईल बा। जी एक्चुअली कोहबर के उद्देश्य रहे, कहल जाला कि कोहबर वैवाहिक जीवन के पहिल का पाठशाला हो। जी पहले जौन शादी ब्याह होत रहे लइकाई में होत रहे, जी बालपन में हो जात रहे, जब कोनो मतलब बुद्धि ना रहत रहे कि हमनी के वैवाहिक जीवन में लइका लड़की के का होखे वाला बड़ुए, जी ओइसन लइकन लइका लड़की के शादी कर दियात रहे। जी लेकिन ओकरा जीवन में आगे का चीज आई, जी ओकरा के एक संक्षिप्त रूप से बतावे खातिर जी ये एगो कोहबर माध्यम रहे। बिल्कुल बिल्कुल लइका के पढ़वावल जात रहे कि बबुआ एमे पहचान कि का चीज बड़ुए बिल्कुल आ एकर का महत्व बड़ुए। बिल्कुल अब लड़की बिया तो ओकरा मनोरंजन के साधन भी चाहिए। लड़की खातिर जौन बात कहे के बड़ुए वो लड़के से कही बाद में विवाहोपरांत, तो जी तारा ओकरा मन के बात जाने के बड़ुए, ओकरा श्रृंगार के सामान भी लावे के बड़ुए, जी ओकरा पान कसैली खाए के मन करी तो उहो लावे के बा, जी ककही भी लावे के बड़ुए, सिंदूर भी लावे के बा, सब सामान लावे के बा। अगर आगे चल के बच्चा पैदा होई तो बच्चा खातिर तरह खिलौनों लावे के बड़ुए। बिल्कुल तो बिल्कुल तो ई एक तरीका से संक्षिप्त पाठशाला रहे। जी आज के जमाना में वो तरीका से बतावे के जरूरत नहीं थे, बाकी फिर भी सिंबल जो परंपरा जो चल रहा बड़ुए बिल्कुल। ओकरा के निर्वहन तो जरूर करही के चाहिए। जी संजीव भाई, कोहबर पर कहाँ से कि हमनी के बतकही जोन बा, लगभग हमनी के 42 मिनट बतकही या हमनी के कोहबर पर ही अभी बानी जा। तो आगे बढ़े से पहले कोहबर पर कुछ और विशेष कोनो टिप्पणी होके, विशेष कोनो बात जानकारी होके तो वो बताइए, ओकरा बाद हमनी के शशि भाई जी अब आगे के फिर बतकही चालू रखल जाओ। जी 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 जी। बस दो लाइन में हम बताओ तनी। जी कोहबर जिसे भैया कहनी है कि पाठशाला बिल्कुल कोहबर पढ़ावे के परंपरा है हमनी ही यहाँ। जी हमनी के चित्र भी जोन बनेला तो एकरा जी के हमनी के लिखल कहिला जा। जी जी कोहबर लिखाला, जी कोहबर बिल्कुल हमनी के बनावे के थी ना हो, ना कोहबर जी लिखे के परंपरा है। जी जी तो ओघरी जोन सांकेतिक थी रहे वो लिखल जात रहे, जी ई लिखे के भाषा रहे वो। जी जी तो उहे चीज चलल आई, यही से हमनी के एकरा के कोहबर लिखना लिखे के परंपरा कइला जा। जी तो वैसे ही बा। बाकी चीज तो लगभग रुआ दे, जैसे सूरज बा, चांद बा, ये सब दिन आ रात, मतलब वर वधु के जीवन में जी दिन रात जोन बा, आठों पहर जोन बा एक समान रहे। उनकर जी सब कुछ बढ़िया से गुजरे, पूरा जीवन अच्छा होके। एक खातिर ये सब चीज मतलब शॉर्ट में हम बता देते नहीं कि जिससे अब मछली बा वो पुत्रवान होके के प्रतीक है। जी फूल बा, पेड़ बा, ये हरियाली के प्रतीक है। उनका जी जीवन में खुशहाली रहे। हर चीज जोन बा जी अथी रहे, चिड़ई चुरुंग सब चीजों में बनावल जाला। तो जी ये सब चीज के प्रतीक के रूप में हमनी के कोहबर, मतलब कुल मिला के देखल जाओ तो पूरा जीवन के निचोड़ जोन है जी कोहबर में मिल जाई। बिल्कुल अगर बिल्कुल। एक बार रुआ कोहबर पढ़ लेनी तो मतलब समझे कि पूरा जीवन रुआ पढ़ ले। वाह, बहुत है।
बहुत बढ़िया। कोहबर माने जीवन दर्शन एक तरह से कहल जा सकेला। जीवन दर्शन बड़ुए तो बिल्कुल कहल कि कोहबर पाठशाला ह पहिला मनोहर पोथी ह वैवाहिक जीवन के। तो मनोहर पोथी में अ से ग तक सब कुछ लिखल बा। अब रुआ पढ़ी एकरा के समझी जी। तो कोहबर के जैसने एक चित्रकला हमने की भोजपुरी चित्रकला में एगो आउ बड़ुआ पीड़िया, बहुत चर्चा होला पीड़िया चित्रकला के जी। तो संजीव भाई पीड़िया चित्रकला का हो एकरा में का चीज बनावल जाला? पीड़िया चित्रकला जौन हो दरअसल भाई पीड़िया वाला फोटो लगा दो तीन तरीका से लोग एकरा के हाँ जी जी। तो पीड़िया चित्रकला जौन है हमनी हिया जो मतलब सबसे ज्यादा ई भाई बहन के त्योहार के रूप में जी देखल जाला एकरा के। एकर शुरुआत हमनी हिया गोधन से होला। गोधन जौन भैया दूज के दिन गोधन कुटाला जी, वही दिन से शुरुआत होला। ये पूरा एक महीना के फेस्टिवल जी जी। तो देखब गोधन जौन बनावल जाला जमीन पर जी, तो उ गोबर से बनावल जाला आ ओकरा के कुंवारे लेके बना। अच्छा माने पहले जोन रहे अब तो माने चूंकि का होता नु कि बहुत सारा लोग गोबर छुए से थी होता, नयका पीढ़ी के लोग तो जानते बनी बिल्कुल तो लोग छुआ देवेला बना देवेला। लेकिन पहले एकरा के या आज भी गांव देहात में कुंवारे लेके लोग बना जी जी। आ एमे गोधन फिर से यम मतलब गोधन वो कहला लोग यम यमी होली जमराज के मेहरारू जमराज यम हमनी के गोधन माने जहाँ अथी होला गोधन वो कहला लोग। ओकरा बाद ओहू में सांप बिच्छी ओखर मूसर सूरज चांद ई सब बनेला ओकरा के ओजा कूटल जाला जी। तो ओजे से एकर शुरुआत है। तो भैया के दुश्मन माने भाई के जितना दुश्मन लोग बा जमराज सांप बिच्छू सबके बना दियाला ओकरा के उनका के लोग के कूट दियाला कूटीला भैया के दुश्मन जी। ओकर गीत भी है आंवरा कूटीले भवरा कूटीले जम के दुआर कूटीले भैया के दुश्मन आठों पहर दिन रात जी। तो भाई के सब दुश्मन लोग कुटा जाला उमे रुआ देख उमे एगो हम निकले बनी बड़ा अब चूंकि थोड़ा सा में चर्चा कर लिया जी जी बिल्कुल। जो गोधन कुटला के बाद मैं भाई के सरापल जाला जितना अथी होला लोग संजीव भाई के बाद महिला लोग गोधन कूटे से पहले सरापल जाला आ गोधन कुटला के बाद आशीष दियाला बिल्कुल जी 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 जी। ओ घड़ी रेंगनी के कांट लोग जीभ में गड़ावेला उ लोग के ई एथी रहला कि माने हम जौन जीभ से भाई के सरपनी जौन जीभ से एथी के सरपनी उ जीभ के कष्ट देवे के उद्देश्य से जी लोग ओकरा के गड़ावेला आ फिर ओकरा के आशीष देवेला जी जी। तो ए तरीका के ओइजे से जब कुटा उटा जाला ओइजे से गोबर लोग उठा के अपना घरे ले जाता आ उ गोबर के पिंडी बना के जी आ जय गो भाई होई कोई के एगो भाई होई तो उ एगो पिंडिया देवाल पर लगा दी जी। जेकर दूगो होई उ दूगो अपन संख्या के हिसाब से बिल्कुल। ओकरा बाद एकरा के ई पूरा एक महीना के होला तो हर रोज सांझ के एक जगह लेके महिला लोग इकट्ठा हुई गीत गौनई होइयो में जी जी। आ ई डेली के उ लोग के रूटीन में रही। सोरहवा दिने ओकरा के सोरहवा दिने सोहरावल जाला। सोहरावे के मतलब भई ले जा कि उ एगो पिड़िया पर 16 गो पिड़िया लगावे। अच्छा अच्छा। तो जैसे अब जेकर एगो भाई बा उ 16 गो कर दी, जेकर 2 गो बा उ 32 गो कर दी, ओइसे ही ओकर बढ़त जाई। अच्छा जी ठीक ना। ओकरा बाद जहिया एकर पूर्णिमा एकम हुई पूर्णिमा एथी के दिन तो एकम के दिन एकरा के ओ देवाल पर से कबारल जाई आ देवाल पर से कबार के आ ओइजा लिपाई आ लीप के सेम के पत्ता से जोन हरियर बैकग्राउंड देखत तनी
जी जी सेम के पत्ता से बनावल जाला। सेम के पत्ता के पीस के आ ओकर रस देखिए, के, हाँ हैजा देखल जा हाँ सकेला, बिल्कुल। देखिए ये महिला बनाओ तड़ी, तो जी जी सेम के पत्ता के पीस के ओकर रस गार लियाला, आ जी। गार के ओकर बैकग्राउंड तैयार कइल जाला। वाह, आ ओकरा बाद चाउर फूले के डालर रहेला, ओकरा के पीस के चौरेठा के घोल बना के जी। आ ओकरे से एक ड्राइंग जौन बा हम्म बनावल जाला। ओहमे बॉक्स बनावल जाई, ज्यादातर हम्म बॉक्स बनावल जाला, आ ओकरा में फिर ड्राइंग जौन बाड़ी स ई सब बनेली स। ओहमे ढेका, ओखर, मुसर, जांता, सांप, बिच्छी, जी। लाठी, आग, पानी, कजरौटा, सूरज चांद, कंघी, ई सब ओमे बनेला। वाह। जी। एहमे देखी जैसे हमनी यहाँ एजो बनेला ओखर, मुसर, ढेका, ओकर उद्देश्य अलग होला। हम्म आ कहीं कहीं कोहबर में भी ई बनेला, ओकर उद्देश्य ओजा जीवन में जौन बा जुड़ल कृषक जीवन से संसाधन के जुड़ल रूप चीज में दर्शावल जाला कोहबर में। हाँ। आ एजा ओकर सेंस जौन बा उ बदल जाला। एजा चूंकि राम प्रसाद शाह जी के कमेंट बाटे, बहुतायत कृषि संबंधी चित्र आवेला बनावल जाला कोहबर के सिलसिला में यहाँ के कहता नहीं तो जी जरूरी तो बात, खेती बाड़ी वाला क्षेत्र हटे तो जरूर रहबे करी। जी हम्म, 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 हम्म। जी तो जी। एजा बस जैसे ओखर, मूसर, ई सब के सेंस खाली एजा बदल जाला। जैसे एजा कूटे खाने के रूप में हमनी के ओकरा के देखी ले जा, एक चलते कि में जैसे कि हमनी के शुरू में कहनी है जा कि ई भाई के ऊपर जौन बा कोनो विपत्ति ना आवे, एक खातिर लोग ई सोचेला कि ओकरा के कूट दिया, माने ओकरा पर जौन आफत विपत आई ओकरा के हम कूट देब, एक उद्देश्य से ओकरा के दूर भगावे के कष्ट की ई सब प्रतीक के रूप में ओकरा के बनावल जाला। जी सांप बिच्छू के भी वही उद्देश्य से बनावल जाला कि एकरा के एक ई सब चीज से भाई के जौन बा रक्षा होखे। जी। तो ए से हमनी के ई पीढ़िया में बनाई ला जा। एकरा बाद वही दिना रात भर पूरा गीत गौनई चलत रही। जी। आ भोरे उ जतना देवाल पर से कबार रहेला, ई दिवाली लेखा होला हमनी यहाँ। पूरा आंगन में लोग ओड़िया में एकरा के बटोर ली, या दीप बत्ती जला के खूब गीत गौनई हुई। एक चलते कि किरण फूटे से पहले, किरण अक्षत होके से पहले एकरा के लोग गंगा जी में प्रवाह करके स्नान करके एकरा के शेरवावेला, एकरा के शेरवावल कहल जाला। शेरवा के आ तब एह पर्व के मतलब ओकरा बाद ई त्योहार पूर्ण होला। जी जी जी। ई हमनी के पीढ़िया के थी। जी एकरा में एगो चीज और मिलल बा हमनी के, जैसे रुआ यूपी के तरफ बढ़ जाइबो ने, मथुरा उथुरा देने आए, तो ओइजा लोग एकरा के कुछ लोग भाई के भी संदर्भ में करेला, आ कुछ लोग प्रेमी प्रेमिका के भी संदर्भ में करेला। अभिषेक प्रीतम जी के एगो सवाल बा, पीड़िया गोधन खाली भोजपुरी क्षेत्र में होखेला कि कौन दूसरो क्षेत्र में होखेला, माने मगध, मिथिलांचल, अंगिका, बजका क्षेत्र में भी होला का? ई तनी चित्रकला से संबंधित नहीं है, लेकिन शशि भाई राउर का एथी बा। देखी अब अभी जौन बड़ुए हमनी के बात कर रहल बनी जा, भोजपुरी अंचल के बात कर रहल बनी जा। व्रत त्योहार मनावे के जिसे वो पहले कहनी है कि जगह जगह पे व्यवहार बदल जाला। पीड़िया के जौन चलन बड़ुए भोजपुरी क्षेत्र में ज्यादा बा। जी जी जी। मगध क्षेत्र में नहीं है पीड़िया के चलन। कोहबर सर्वव्यापी बा। यहाँ तक कि मिथिला पेंटिंग में भी लोग कोहबर बनावेला, कोहबर के में ढांचा बा। तो हमारा अगला प्रश्न वही से जुड़ल आवता। संभवतः हम उत्तर दे देले बानी जौन प्रश्न आइल, कैसे कि अलग अलग जगह पे अलग अलग मान्यता के अनुसार होला। पीड़िया खाली हमनी के भोजपुरी अंचल में बा। संजीव भाई खातिर हम सवाल जौन तैयार कैले रही उहे आ गई लोग के कि जैसे कोहबर मिथिलांचल में भी होला, मिथिला पेंटिंग में भी होला, हमनियों में होला, बारीक अंतर का बा दोनों में? कैसे कि मिथिला पेंटिंग भी पढ़ुए वो लोग कहेला कि कोहबर हमनी के आर्ट हो, हमनियों के कहता है भोजपुरी चित्र। एगो कमेंट भी आइल बा, हम देखनी अशोक दुबे के, हजारीबाग झारखंड कोहबर और सोहराई शैली के भित्ति चित्रकला के जीआई टैग मिल चुकल बा। तो
मैंने ये एगो कमेंट आइल है जैसे रुआ कहत रहनी है कि ओकरा में मैंने कोहबर ओनियो बनेला एनियो बनेला और तो जी हमनी के ठीक बात जीआई टैग के बात नहीं है हमनी के का अंतर बटे ना शशि भाई ये ना सवाल बा और अंतर का बा, हाँ बेसिक अंतर का बा। जी संजीव भाई। देखिए मिथिला चित्रकला में अब भोजपुरी चित्रकला में जौन बेसिक अंतर जौन बा वही बा कि ओइजा जौन चित्र बनेला ओकरा में रंग जौन बा ज्यादा इस्तेमाल होला, अच्छा ओकर फॉर्म भी अलग बा हमनी से। अच्छा भोजपुरी चित्रकला के जौन फॉर्म बा आ मिथिला चित्रकला के जौन फॉर्म बा वो बिल्कुल अलग बा। अच्छा ठीक, ओकर रंग के भी रुआ देखब तो मिथिला चित्रकला में सब रंग इस्तेमाल होला, जी भोजपुरी प्राकृतिक चित्रकला में प्राकृतिक का केमिकल दोनों। हाँ हाँ। जी हमने हिया अबहियो जौन बा कोहबर रुआ जाई तो उ प्राकृतिक रंग से बनेला। जैसे रुआ पीढ़िया देखत तनी तो पूरी तरीका से आजो एकरा में सिंथेटिक कहीं ना यूज होला। जी वैसे ही कोहबर भी हमने हिया आजो जौन बा जौन बनेला उ प्राकृतिक उ गेरे से बनी, उ लिपाई तो गोबरे आ रामराज माटी से लिपाई, जी ओकरा में नीले इस्तेमाल कैल जाए। जी तो ये तरीका के चीज हमने ही बाड़ी सब। दूसर चीज हमने ही रंग भरे के परंपरा नहीं है। अच्छा हमने ही चित्र में रेखा के सबसे ज्यादा इस्तेमाल होला, मोटा मोटा लाइन रुआ देखे के मिली जी आ ओही से जौन डिजाइन करे के बा भरे के बा उ रेखे से ओकरा के बनावल जाए, ओकरा में रंग ना। अच्छा ई एगो बेसिक अंतर रुआ मिली। अच्छा जी दूसर चीज बा कि ओइजा रुआ देखम कि ओइजा के चित्र में एक एक जगह ओइजा भरेला लोग लत्तर बना के फूल बना के ई सब। हमने ही ये सब चीज नहीं खे। जी हमने ही रुआ अगर जैसे कैसे हमने के प्रतीक एगो प्रतीक रख दिए नहीं जी बस जी काम हो गई। आ ओइजा का होला कि उ प्रतीक तो रखेबे कैल ओकरा साथे साथे ओकरा के पूरा भरल जाए, अच्छा माने डिजाइन बना के लाइन बना के रंग भर के। ये चीज हमने ही ना जी जी हमने ही सॉलिड चीज जैसे हमने के सीधा प्रतीक पर आ जाए। हमने ही जौन चीज बा उ साफ साफ नजर आई कि रुआ कछुआ नजर आ जाई। आप ओ लिहाज से मधुबनी में थोड़ा अंतर हो जाला हमनी के चित्रकला के हिसाब से। जी बाकी तब भी संजीव भाई जौन मिथिला मधुबनी पेंटिंग बड़ुए आज विश्व स्तर पर विख्यात बा, भोजपुरी चित्रकला वो स्तर के नहीं के छुपावत। संजीव संजीव भाई भाई लागत संजीव भाई जी आगनी जी आगनी आगनी जी तो जैसे हमनी के बात करते हैं जा दोनों चित्रकला में के अभी अंतर हमनी के बुझनी है जा। एक बड़का अंतर तो हमनी के बड़ो एक जौन वैश्वीकरण के जौन मिथिला मधुबनी पेंटिंग विश्व भर में प्रसिद्ध हो गई, भोजपुरी चित्रकला अभी तक वो आकाश के नीचे छुअले। एकर का कारण बा आ एकर निवारण का बा? जी ई एगो बहुत बढ़िया सवाल बा। एक के चलते कि हमनी के लागलो यही खातिर बानी जा। जी एकरा में जौन बा हमनी के से हमनी हिया के जन जीवन शैली बा जी हमनी पहले ओ पर एक बार बात कर लिया तो ई समझ जाए रुआ कि ई काहे ओ स्तर पर ना डेवलप है। जी मधुबनी क्षेत्र में हर आदमी पूजा के हर लोग कला के प्रति झुकाव रखेला, उनकर संस्कृति से जुड़ाव। हमनी हिया जौन बा ई चीज तनी कम मिले। एकर कारण ई बा कि ई महिला लोग घर के अंदर जौन बनावेला उइजे तक रह गई, एकरा चौकट के बाहर ना आ पाए। अच्छा एकर कारण ई रहल कि बाकी लोग ओकरा से अपना के ना जोड़ल। जैसे घर के पुरुष जौन बाड़े उ लोग एकरा से अपना आप के ना जुड़ल। जाहिर सी बात बा कि जब उ सभे अगर परिवार में कोनो चीज बनता तो उ सभे अगर ओकरा के संज्ञान लिखी तो ओकरा पर फोकस हुई। ई एगो जौन हमनी यहाँ कमी हम देखे के अथी करीला कि ए वजह से ई फोकस में ना आ पाई।
पूरा हमनी के जो रहन सहन बा ओमे कला संस्कृति तनी पीछे रहे। जी हमनी के वो लोगन से कम मामला में पीछे बानी जा, बहुत भाषा के लेके भी। जी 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 ये उ तो क्लियर बड़ू है हमनी के कि कला संस्कृति से हमनी के यहाँ वो तरीके से जुड़ाव नहीं के, वो तरीका से प्रोत्साहन भी नहीं के मिलल कलाकार के, जे कलाकार लोग आगे बढ़ो। जी इतना पर भी बहुत कलाकार लोग जो बड़ुए भोजपुरी चित्रकला पे काम कर रहल बा। हमार अगला प्रश्न यह बा कि जिसे मिथिला पेंटिंग में बहुत चित्रकार लोग बा, सबके अपन अलग अलग फॉर्मेट बा, सब कोई अपन अपन अलग अलग फॉर्मेट में काम करता। रुआ चित्र देख करके पहचान जाए कि कौन चित्रकार के चित्र बनावल है। सब मधुबनी पेंटिंग है, लेकिन ओकरा में भी चित्रकार के अपन एगो लय बड़ुए, अपन एगो राग रंग बा। वो चीज भोजपुरी चित्रकला में नहीं दिखाई पड़त। लोग बाउंडेड बड़ुए कि हम यह फॉर्मेट, बस यह भोजपुरी की चित्रकला है, हम इतने में बनाए। एकरा से लोग कैसे आगे निकली? ई जो एगो बाउंडेशन आवत वो एकरा के कैसे दूर कर जा सकता? एकरा पर जिसे देखा जाओ, भोजपुरी पर काम करे वाला भी कई गो लोग सामने निकल के आए। कई गो चित्रकार पुरुष में भी महिला में भी कई गो लोग सामने आए, लेकिन जोन हमनी के बेसिक जोन कमी बा कि प्रोत्साहन। जी तो उ शुरू कैलन, हर आदमी जोन बा वो धैर्य ना रख सके कि वो 20 साल 25 साल वेट करी तब ओकरा प्रसिद्धि मिली, तब वो काम करी। नयका पीढ़ी में वो तरीका के पेशेंस भी नहीं है। वो साल 2 साल काम कैलक, ओकरा लागल कि अरे ये तो कुछ नहीं हो पाओ तो उनकर जौन भी व्यवस्था माने जौन भी डेवलप कैलन अपन ओइजे उनकर खत्म हो गई, ओकरा से आगे ना बढ़ पाई। तो ना बढ़ पाई ए वजह से उनकर कला ओइजे खत्म हो गई। तो अब जे 2-4 गो लोग बाचल बा ओहू में मतलब इक्का दुक्का लोग काम कर रहा बा। बाकी के स्थिति ई बा कि जब कहीं ओकेजनली खोजल जाई नु तब उनकर जौन बा चित्रकला सामने आई, ओकर बाद फिर उ बंद हो जाई। तो एथी से एकर विकास ओ स्तर पर नहीं हो पावत। जाहिर सी बात बा कि एकरो अगर वो तरीका से प्रोत्साहन और सहयोग मिलल या मिली आगे तो ई आगे जाए, इमे कोनो शक नहीं। देखब कुछ चित्र बाड़ी से एक तरीका के हमनिए के शुरुआत कैनी जा कि हर पर्व के, हर त्योहार के जी या फिर कोनो घटना घटता जी जी ओकरा पर चित्र बनावे के शुरुआत कैनी जा। जी ई बड़ुए जी जी ई तो असल में लोक में ई जैसे हम शुरू में कहले रहनी है, जी जी लोक में भी ई बरहल बा कि कुछ ऐसन घटना भइल जोना या चाहे कोनो तीज त्योहार होखे तो ओकरा के अंकित करे के देवाल पर परंपरा माने बहुत सारा सभ्यता में अगर देखल जाओ तो ये चीज लौकेला। बहुत बढ़िया बाटे। ई तब राउर किताब भी आइल बाटे, ई सब चित्र पेंटिंग सामने लौकत हटे, ई बढ़िया बा। ई एकरा के एगो विस्तार दिहल कहाई का शशि भाई का कहता नहीं? संजीव भाई समसामयिक विषय पे खूब बना रहल बानी। दशहरा में भी जो पिछला साल भी हमनी के वो किताब लॉन्च कैले रही 9 दुर्गा 10 दिन माने माई के अलग अलग रूप रहे। ओकरा फिर किताब के फॉर्मेट में भी लॉन्च कैल आदमी, पीडीएफ बनल सर्कुलेट भइल। वही तरीका से एहू साल यहाँ के वो तरीका के काम करनी है। हर एक व्रत त्योहार पे यहाँ के काम करीला। जी जी अब जैसे ये जो चित्र बड़ू है संजीव भाई, हम बता रहल बनी एकरा के, कहीं गलत होकर तो वो बताई। कैसे ये चित्र बनल रहे, जो औरत के चित्र बड़ू है वो जमुना नदी है जी। जोन भैंस पे बड़े जमराज जी हमें, तो जमराज और जमुना बहिन हल, भाई बहिन हल लोग। जमदितिया के दिन कहल जाला कि भाई जमराज जी जमुना जी से मिले जाले। तो उहे घटनाक्रम के संजीव भाई यहाँ के चित्र बनैले बानी। आई हमरा बहुत पसंदीदा चित्र, हम हमेशा रेफर करीला एकरा के। जी जी तो जी वैसा ही यहाँ के बनैले बानी
विष्णु जी क्षीर सागर में सुतल बाड़े, जी जी लक्ष्मी जी। तो एह तरीका के यहाँ के व्रत त्योहार पे चित्र खूब बनावत रही। जी बिल्कुल अभी हमनी बहुत के जो कोरोना बहुत काल जरूरी बा। में संजीव भाई बनैनी है जी समसामयिक पर, जी संजीव भाई समय के कमी बा, ऐसे हम बताओ चलो तनी जल्दीबाजी में जी थोड़ा जी सा, जी बता दो। हाँ हाँ। कैसे कि एक दूगो प्रश्न अंतिम में लेवे के बा। तो अच्छा। हम श्रोता दर्शक लोग जे भी जुड़ल बा उनका के बताओ चल रही कि का जी फोटो बनल बड़ुए, के हम्म। तरीका से रुआ काम कर रहल बानी। तो जी जी लॉकडाउन में जब मजदूर लोग के पलायन भइल बड़ुए, वो पलायन के दर्द जौन बड़ुए संजीव भाई की चित्रकारी में झलकता है। बिल्कुल शशि भाई देखिए, जब लोकगीत, जब लोग अपना समस्या के, समसामयिक समस्या के यदि गीतन के माध्यम से, शब्दन के, वाक्यन के माध्यम से सोझा रखत आटे, तो चित्रकारी के माध्यम से भी समसामयिकता के सोझा आवे के चाही। चाहे ये जी वो बहुत बड़हन धरोहर है। बहुत कम संक्षेप में बहुत विस्तार दे देला। एक तरह से अगर देखल जाऊ तो जब भाषा ना रहे तो चित्र ही लोगन के साधन रहे कोनो चीज के, कोनो जानकारी के एक पीढ़ी से दूसरा पीढ़ी तक लेके जाए खातिर। जी। तो ये एगो सुनल का संप्रेषण भूला के जाला नवीन भाई, देखल का कभी ना भूला है। तो आंख के बिल्कुल सोझा जौन रहेला वो जी कभी ना भूला है, सुनल जी चीजवा भूला जाला, बात भोर पड़ जाला। बिल्कुल। जी चित्रकारी संप्रेषण के बहुत बढ़िया माध्यम हटे। जी यसर डालेला। जी निसंदेह संजीव भाई बहुत बेहतरीन काम कर रहल बनी। पूरा टीम यहाँ के जबरदस्त काम कर रहल बिया। सर्जना टीम जोन बिया, शशि भाई निसंदेह राउर एमे इनपुट जोन बाटे बहुत बेहतरीन बा। हमनी के कोहबर और पीड़िया पर बात कहनी जा, कुछ समसामयिक तीज त्योहार पर्व के बात कहनी जा संजीव भाई। जी हम एगो लेख पढ़त रहनी हटे राहुल संकीर्त्यायन के, बहुत पुरान, करीब करीब 60 65 बरिस 70 बरिस पुरान लेख है। वो लेख में वहाँ के जो शीर्षक हटे लेख के, ओकर नाम है थापे। थापा जोन थापा फपुआ कहाला। जी फपुआ हाँ, पंजा जी। वहाँ के लिखा था नहीं कि धरती पर अंकित किए जाने वाले चित्रों को चौका या रंगोली, रंगबल्ली कहते हैं, और दीवारों पर अंकित किए जाने वाले चित्रों को थापा या ठापा कहा जाता है। हर एक बड़े त्योहार या शादी विवाह में भिन्न भिन्न प्रकार के थापे अंकित किए जाते हैं। इनमें से कोई केवल लाल रंग या सफेद रंग का बनाया जाता है और कुछ में कई रंगों का मिश्रण होता है। तो रंगोली चाहे जो चौरा बनेला, थापा बनेला, एकरा पर मतलब कैसन का राउर एकरा पर का टिप्पणी बार हुआ का, एकरा पर कहा तनी हमनी के देखा तनी जा बियाह के बेर में वो चौगेठ के जोन बनेला एपन एपन से सफेद रंग से जोन बनेला, एथी सफेद रंग कहा तनी चाउर के एथी से रहेला। एपन होला, हल्दी हाँ मिला के बनावल जाला। हाँ। तो इहो तो एक तरह से चित्रकला ही हो। जी एकरा के कैसे रुआ सब एथी करता नहीं, माने एकर धरो एकर संरक्षण कैसे होता है, एकरा पर कुछ काम हो रहा बा का? जी हमनी के तो सब चीज के जैसे ई जौन रुआ कहनी है अयपन अचूर, ये हमनी के चौका पूर्णा भी एगो कला है। जी जी जब जब भी कहीं आसन देवे के बात होला, जी जब पूजा पाठ में आसन दियाला तो ओकरा पहिले ओ जगह के लीप के आ चौका पूरल जाला, जी आ ओकरा बादे आसन दियाला। जी जी ठीक। ओकरा बाद एगो हमनी यहाँ देवठान अभी कुछ दिन पहले भइल हा, जी जी तो रुआ देखब ओमे हर दरवाजा पर थापा दिहल जाला, थापा दिहल जाला, बिल्कुल। आ ओकरा के टिकल जाला, जी जी टिकल जाला। हम्म तो उ देव दीपावली के रूप में मतलब भगवान जौन बा वो हमरा घरे आवस, एकरा खाती हर दुआरी दरवाजा के टिक टिक मतलब थाप के आ टिकल जाला। उ एगो ओकर एगो अलग सौंदर्य होला। जी तो ई सब हमनी के संस्कृति में बा। जैसे कोबर में भी हम देखब कई जगह लोग हाथ के थापा देवेला जी आ दियाला। बिल्कुल। जी वहाँ राहुल जी भी लिखले बानी कि कोई आश्चर्य नहीं यदि इनमें से कुछ हमारे पुराने पंचमार्क सिक्कों से होते हुए सिंधु उपत्यका के संकेतों तक पहुंच जाए। थापों के चिन्ह संकेत हमें प्रागैतिहासिक काल तक लेके जाते हैं।
कुछ थापे निम्नलिखित हैं, मतलब वहां बताओ तो नहीं, जैसे नाग पंचमी के भी जौन बनेला ओहू में थापा बनेला, सावन पूर्णमासी, होई, दिवाली, कार्तिक एकादशी, आठे थापा, देवी का थापा, नवमी का थापा, ब्याह का थापा, शादी का चौका। तो ई थापा के मतलब कहाँ कहाँ थापा के प्रयोग हो रहा बा, वो चीज के बारे में यहाँ के एगो थापा के बहुत ताजा उदाहरण हम अभी देहब। चित्र में का बा बताइब ना, बाकी बस रउआ दीवाल पे देख ली, कोहबर के चित्र ह। ये कोहबर में थापा देवल बड़ुए। स्क्रीन पर रउआ सब के सोझा लौकत होई जी। फोटो क्लियर नहीं है ना, तो आदमियों के रउआ पहचान जीती। तो ई हमरा कोहबर के फोटो ह। आज जे हमरा के खिया रहल बड़ी हमर चाची है। अच्छा, हम फोटो में हम बनी जी। तो ये एगो माने बात बात में अभी तुरंत उदाहरण बड़ुए हमनी के सोचा कि दीवाल पे देख सकब जा कि थापा देवल बड़ुए गोबर से भी कुछ ये पिंडी बनावल बा। जी जी, देवी देवी कोहबर में हो, जैसे बात भइला कोहबर के जो 9 गो देवी के, तो जैसे कहाई लानू कि तनी तनी बदलाव हो जाला, आ वो जब पाका के घर हो जाला तो तनी लोग उतना गाढ़ रंग लगावे के ना चाहेला। जी तो, जी जी। तो संजीव भाई बताई मने एकरा अलावा जोन बा हमनी के कोहबर पर पीढ़िया पर बात केनी है बहुत सारा, ई थापा के जोन आइल एगो और चीज बाटे, हम शशि भाई रोरो से जानकारी लिहल चाहब, लोग भी बाटे। राजेश कुमार मिश्रा जी कहतनी कोहबर में कोहबर चित्रकला बड़ुए ऊपर आप लोगन के कोहबरे पर हमनी के राजेश जी बहुत लंबा समय से बात करतनी, लगभग 40 मिनट बात भइला। रुआ वीडियो के शुरू से देखब तो मालूम पड़ जाई। पीड़िया से जुड़ल एगो सवाल लटे अजय भाई के कि पीड़िया में तनी मिलौनी के बारे में बताई। समय पीड़िया कला के बारे में हमनी के बात करतनी जा, रीति रिवाज के बारे में शशि भाई हो सकेला जानकारी उमें दे सके। रीति रिवाज पर संजीव भाई मिलौनी कैसे कि हम पीड़िया हमनी के यहाँ ना होके, तो माने हमरा घरे पीड़िया ना होके वो से हम ज्यादा जानकारी नहीं के। जितना संजीव भाई बतानी है उतने हमरो जानकारी बा कि ये चीज होला। अगर पीड़िया पर हम विशेष हमनी के करवा दिहल जाई, रामनारायण तिवारी गुरु जी के जानकारी बहुत अच्छा बा बेहतर होई ना, तो अजय भाई अलगा से करवावल जाई। हाँ तो संजीव भाई एगो और मने हमार सवाल बाटे ही परंपरा चित्रकला से, गोदना में भी कुछ विशेष बाटे का? गोदना एगो वैश्विक चित्रकला कही चाहे जोन भी कहीं शरीर पर टैटू बनावे के कहा ताटे, गोदना में का बाटे? मैंने हम कुछ एक इतिहास पढ़त रहनी हटे, तो अमेरिका में भी लेके भोजपुरिया इलाका में भी लेके गोदना में हम देखले बनी पुरान पुरान लोग जे बा जौना घरी माने बहुत पुरान लोगन के बड़ा चित्रकला चित्रकारी जोन बाटे गुदाई रही। तो गोदना के कैसे रुआ सब देखा तनी, माने का गोदना के भी कुछ बाटे ऐसा चित्र, या ठीक बा ना वो लिखावल तो वो अलग चीज बा, बाकी कुछ ऐसा चित्र उत्र बाटे का? शशि भाई राउर का विचार बा? जितना हम जानता नहीं, पहले के लोग जो हम जानत रहे कि गोदना में जिसे पहचान लोग के ना होत रहे, तो सिंगार के रूप में गोदना लियाते रहे। ज्यादातर औरत लोग अपन शरीर पर पति के नाम गोदवावत रही लोग कि कुछो ना हो तो मरला के बाद पति के नाम साथे जाए शरीर के साथे। अच्छा, तो ये कोई मान्यता रहे। दोसर का चीज रहे कि सिंगार भी हो जात रहे। तीसर का जो गोदना के जो शुरुआत के जो अगर डिटेल में पढ़ब तो एक तरह से बचाव भी रहे। शरीर के सुंदर गोरनार शरीर पर केहू ना चाहिए कि हमरा करिया कारिक पड़ो, बाकी तबो लोग गोदना गोदवावत रहे। यही कारण से कि थोड़ा सा अपन शरीर के कुरूप बनावे के स्थिति रहे, कारण कि बहुत सारा आक्रमणकारी लोग आइल, बहु बेटी लोग पे बुरा नजर डालत रहे, तो ये से अपन शरीर के थोड़ा सा कुरूप बनावे के। लेकिन वो कुरूपता में भी सौंदर्य लोग खोजल आ गोदना में तरह तरह के बेल बूटा लोग बनावे लागल। तो ये एगो कारण रहे। बाकी अब जौन चलत हुए अब मुख्य रूप से सौंदर्यीकरण ही बढ़ुए। शरीर के लोग सौंदर्य के रूप में ही गोदना के लेता, टैटू के लोग लेता। हम ताजा तरीन अभी उदाहरण देखनी है कि जैसे क्योंकि कटल फटल घाव बढ़ुए, लोग ओकरा पर गोदना बना करके जोन शरीर के जोन विकृत अंग बढ़ुए ओकरा के थोड़ा सुंदरता दे देता लोग।
भोजपुरिया इलाका में भी हमनी के जौन गोदना के रूप रहे, अधिकतर लोग गला उला पे बनावत रहे, बाह पे बनवावत रहे, चाहे पायल के जगह बनवा लेते रहे, टीका बनवा लेते रहे लोग, तो हाथ पे नाम लिखवा ले लोग, तो ये पुरनिया लोग खूब करत रहे। इहे एगो हम जहां तक जानता नहीं कि मान्यता रहे हमारे आजियो के हाथ पे रहे बाबा के नाम कि मुँह अब तक कम से कम इनकर नाम हमारा साथे जाए। तो बिल्कुल इहे एगो मान्यता हमरा जानकारी में बा जी। गोदना एगो शिववंश पांडे जी के लेख बाटे, हम देखत रहनी हटे गोदना के भी लेके, तो एकरा में माने जैसे कौना तरीका से जोन बा गोदना बनावल जाला, एकरा के गोदना सांस्कृतिक महत्वपूर्ण एवं मंगलकारी रस्म है, हो सकेला बहुत पहले जोन बाटे कंपल्सन होके जानकारी नहीं के ऐसे इस विषय पे हम विशेष ना बोलब, लेकिन एकरा माने हम जस्ट ये पढ़त रही तो पता ना, मतलब संजीव भाई इहो देखे के बा कि बड़े रोज सब तो चित्रकला से जुड़ल बानी, तो गोदना के भी कुछ ऐसा माने कुछ फिक्स चित्र बाटे का, ठीक बा नाव लिखवावल तो उ तो एगो कॉन्सेप्ट रहे, कहे से कि ई अमिट बाटे, मिट ना सकेला, तो ए वजह से लोग लिखवावत रहे। एगो कमेंट भी आई राजेश कुमार मिश्रा जी के, हमरो माई बाबूजी के नाव गोदौले बिया, तो बिल्कुल ये एगो रहे। आज तो शौक हो गई बाटे, लोग का कहल जाला प्रेमी लोग जोन बाटे, आशिक लोग जोन बा छुरी उरी से अपन पूरा काट उट के खून निकाल के नाव लिख देला, तो उ बिल्कुल बाटे। लेकिन गोदना के भी कोनो कॉन्सेप्ट बका, कहे से हम जोनी लेख पढ़त रहनी है बहुत पहले काटे अचानक ध्यान में आइल हा, एमे लिखल बा कि गोदना लोग शौकिया शरीर के विभिन्न दर्शनीय अंगों तथा हाथ, ललाट, पैर, पीठ, पेट आदि पर बिंदियों में फूल ही नहीं कई तरह के स्मृति भी बनावल जाला। हम शंकर जी के हम देखले बनी, एगो रोमानियन हमार मित्र रहे, शंकर जी के अपना एजुआ शंकर जी के पूरा टैटू बनवैले रहे, तब हो सकेला शंकर जी के बढ़िया लागल होखे, ओकरा जोन भी होखे, तो एक तरह से बहुत सारा चीज ऐसा बाटे, तो इहो देखे के बाकी गोदना के भी कुछ ऐसा बाका जी। गोदना के जोन बा स्पेशल कोनो फॉर्म नहीं खे, ओकर कोनो अथी ना है, एकरा के लोग अपन प्रिय के हिसाब से, जैसे कैसे रुआ कहनी है कि नाम गोदवा लेनी, जैसे कोई शंकर जी के ज्यादा अथी बा भक्ति भाव बा तो अपन शंकर जी के बनवा लेलन, कोई सांपो बिच्छी बनवा ले वाला शंकर जी के भक्ति में, तो ए तरीका से लोग बनवा ले वाला, कोई सूरज चांद भी अथी करवा ले वाला, लेकिन एकर कोनो खास चीज बने के बाद अस्सी भाई ठीक है कहनी है, वो शायर के रेफरेंस बटे वही एथिया में, घर से निकलो तो पता जेब में रख कर निकलो, हादसे चेहरे की पहचान मिटा देते हैं। सही बात तो एकर एगो आध्यात्मिक जोन बा, जोन शशि भैया कहनी है कि हमरो ही हमार माई तो सब लोग संभव नहीं कि पूरा गोदवा ले, हाँ, लेकिन एगो धार्मिक मान्यता है, परंपरा है, ऐसे हमार माइयो तो ओकरा कहल जाला एक तो माने एगो बिंदु लाग गई, तो कि इहे एगो जोन बा वो अंतिम समय में शरीर के साथे जाई, तो ए उद्देश्य से भी लोग जी करवा लेला। हालांकि अब माने बीच के दौर में तो धीरे धीरे खत्म हो गई रहे, जो टैटू वाला नया ट्रेंड आइला वो में फिर से हम देखनी अभी टैटू पर हम कोरा पर बानी, कोरा पर हम पढ़त रहीला, कोरा सोशल फोरम है प्रश्न उत्तर के, तो वही में अन्यास हमरा लोग गए टैटू पर, मतलब बड़ा बढ़िया लगल, केहू के हाथ पैर में बहुत लंबा जख्म बा, ओकरा ऊपर में इतना बढ़िया से रंग बिरंगा टैटू बनावल बड़ुए कि वो जख्म लौकत नहीं, क्या वो ये सौंदर्य लौकत बड़ुए। अब तो जी, तो ये को बढ़िया चीज भी बड़ुए, मान्यता के अलावे आजकल जो सौंदर्यीकरण हो रहा बड़ुए बढ़िया चीज भी बा। तो हमनी के विषय से तनी भटक तनी जा, लंबा समय भी हो गल परिचर्चा के, तो हमनी के एकरा पे कंक्लूजन पे आओ तनी जा कि अभी हमनी के कोहबर पे बात करनी जा, पीड़िया पे बात करनी जा, भोजपुरी चित्रकला पे काम होता। संजीव भाई रुआ जोन बना रहल बानी समसामयिक, एकरा अलावे एक प्रचार प्रसार पर का काम हो रहा बा रुआ तरफ से? हमनी के चित्र तो हुई रहल बा, एकरा साथे साथे हमनी के जगह जगह जाके कार्यशाला कर रहल बानी,
जी नयका पीढ़ी के बीच में हमनी के खास जो सबसे उद्देश्य बा कि नयका पीढ़ी के बीच में एकरा के रखल, ओकरा के बतावल कि ई का ह, काहे बने। तो एक उद्देश्य से हमनी के जगह जगह कार्यशाला करतनी जा, गोष्ठी चल रहल बा, लोगन के बीच परिचर्चा चल रहल बा। अभी जो नया एगो हमनी के शुरू कैले बन जा पिछला कुछ दिन से, शुरुआत देखले होगा, कोरोना काल में तो बहुत कुछ भइल, मास्क वगैरह पर भी भोजपुरी पेंटिंग भइल। फिर हैंडीक्राफ्ट में जैसे बैग भइल या फिर कपड़ा भइल, ई सब चीज पर भी चित्र बनावल जा रहल बा। एकरा के लोगन के बीच में हमनी के रखे के काम करत नहीं जा, ताकि एकर विस्तार होके। जी यही संदर्भ में एगो किताब भी आइल बा हमार, आवर रंग भरल जाओ। आवर रंग भरल जाओ जौन किताब है, उ छोट बच्चन खाती है। वो मने प्रेप, एलकेजी, यूकेजी 1-2 तक के बच्चा, ओमे ड्राइंग बा, ओकरा में रंग भरल जाला। तो ए से शुरुआत जोन बा हमार खास यही उद्देश्य रहे कि उ फॉर्म के जोन बा उ बच्चा जाने, भोजपुरी फॉर्मेट में बाबा जी, भोजपुरी फॉर्मेट में बा उ किताब। जी ओकर नाम भी आवर रंग भरल जाओ भोजपुरी में बा। जी जी तो एकरा के हमनी के जगह जगह ले जाके बच्चन के डिस्ट्रीब्यूट करी ला जा, ओकरा के रंग कलर दी ले जा, ताकि उ रंग भरे। जी उ रंग भरे से ओकरा अंदर जोन बा उ जागी की फॉर्म, माने उ जब गोल में रंग भरी तो ओकरा लागी नु कि गोले फॉर्मेटवा होला। जी। तब ए उद्देश्य से ई चित्र किताब के हमनी के ले आई रही जा। बड़ा बढ़िया चलल हा। कोरोना काल के भी तब पिछले साल आई रहे, लेकिन ठीक ठाक चलत रहे। तो हमनी के एकर ठीक करते जा। फिर एकर अभी एगो और किताब पर काम भी चल रहा बा, जो कुछ दिन में फिर लोगन के सामने अबे करी हो। तो ये सब हमनी के काम कर रहा बन जा। अब एहमे हमनी के बा कि लोग जोन बा जे कला प्रेमी बा या जे थी बा जे अलग अलग जगह पर रहता, उ लोग भी एकरा के प्रमोट करे। तो एकरा खातिर लोगन से हमनी के जुड़ रहल बानी जा कि ज्यादा से ज्यादा लोग के बीच में एकरा के हमनी के लेके जाई जा। हमनी के एगो अभी प्रोग्राम भी बनैनी है जा कि जहां भी भोजपुरी भाषा भाषी लोग बा, उजा जा जाके एक तरीका के कार्यशाला कइल जाओ, ताकि लोगन के बीच में एक प्रचार प्रसार हो सके। जी बिल्कुल, बहुत जरूरी भाई, बहुत जरूरी बा। एकरा में तो हम इहो सुझाव दे, माने हमार सुझाव बा, अब ओकर परिणाम का ई का ना ई भगवान जानस। सरकार के लगे भी शिक्षा उक्षा के जो उन लोग के कला शिक्षा के रहेला, ओकरा में भोजपुरी पेंटिंग चित्रकला के भी राखे के चाहिए। या ई जोन राउर फॉर्मेट बटे, फॉर्मेट के अटैच करके सरकार तक बाटे, शिक्षा मंत्रालय में, कला संस्कृति मंत्रालय में कम से कम पत्र उत्र लिख के भेजे के चाहिए, जौना से हो सकेला कि सरकार भी जोन बाटे तो एकरा के कक्षा 2 से 4 से 5 से एकरा के एथी कर सके। लोक संस्कृति के संरक्षण में, चित्रकला के संरक्षण में बहुत जरूरी हो। जी, बिहार सरकार के हमरा याद पड़ो कि 2 साल पहले जोन राजगीर महोत्सव भइल रहे, ओकरा में संजीव भाई की शिरकत कैले रही और ये जाकर के बाकायदा दीवार पर पेंटिंग वगैरह बनैले रही राजगीर में। का संजीव भाई? जी जी, हाँ, वीडियो लागा रहे, आखिर पर भी वीडियो लागा रहे। जी जी। तो सरकार तो देखती है कि काम होता है, बाकी सरकार तक हमनी के अप्रोच कइल पहुंचल जरूरी बड़ुए। ये चीज लेकर के एगो प्रपोजल लेकर के वो शायद हमनी भी होखे के चाहिए। जी, चित्र बा शायद ये फोटो रहल ये राजगीर महोत्सव में बनावल गई रहा। जी बिल्कुल, में भी बा हमनी के विषय रहे भगवान बुद्ध, मगध से जुड़ल, या फिर भगवान महावीर के ही हमनी के चित्रित करे देता। ये हम पीड़िया शैली में, भोजपुरी के जौन हमनी के शैली बा पीड़िया, वही शैली में हम भगवान महावीर के जीवन बनैले रहे। जी जी जी। तो सरकार पहचान कर चुकल भी है कि भोजपुरी चित्रकला है, लेकिन एकरा के विशेष रूप से कहल जाओ क्षेत्रीय रूप से जौन पॉलिटिकल नेता लोग बा, सांसद लोग बा, अगर वो लोग एकरा के सपोर्ट करके आगे लेके जाओ तब ज्यादा बढ़िया बा। अब हम उदाहरण देवल चाहब कि पिछला साल के घटनाक्रम है
कि सूचना मिलल कि आरा में, आरा जौन भोजपुरी क्षेत्र ह, वो आरा स्टेशन के मधुबनी पेंटिंग से सजावल जाई। अब वो विषय के हम ये से रखल चाहता है कि जौन अंचल के कला बड़ुए, वो अंचल के अगर रउआ सार्वजनिक जगह पर प्रदर्शित करता नहीं तो ओकर कला के प्रसार मिली। बिल्कुल बिल्कुल भोजपुर के चित्रकला भोजपुरी चित्रकला है, ओजी मधुबनी चित्रकला की कोनो जरूरत नहीं है जी। अगर ई चित्रकला अगर आरा रेलवे स्टेशन पे या भोजपुर के जितना भी भोजपुरी अंचल के जितना भी स्टेशन बड़न सा ओजिया अगर प्रदर्शित हुई, हमनी के महापुरुषन के जीवनी ओकरा में दिखावल जाओ, हमनी के लोक कला दिखावल जाओ, ओकरा में लोक पर्व दिखावल जाओ, तो ओसे एह कला के ज्यादा विशेष प्रभाव पड़ी। जरूरी, बहुत जरूरी बा। के संदर्भ में मिलल भी रही जा, सांसद महोदय से मुलाकात भी भई रहे, लेकिन कोनो सार्थक जी पक्ष निकल के ना इहे उदासीनता जरूर परिचर्चा के शुरुआत में कहनी है कि प्रोत्साहन नहीं मिलल हमनी के प्रोत्साहन भोजपुरी चित्रकला के जी। तो प्रोत्साहन और संरक्षण सरकारी दोनों जरूरी बा, तभी एकर प्रचार प्रसार हो सकेला। बिल्कुल। एगो और बात बाटे संजीव भाई, देखी ई कुल चीज ऐसन बाटे जौना के मिले में कई बार पीढ़ी के पीढ़ी लाग जाले। हमने के कोशिश करत रहल जाओ जितना हो सके एकदम। ई तो होके के बाद जरूरी नहीं कि हमनी के भोजपुरी के संवैधानिक मान्यता के देख ली कि हमनी के बाबूजी के संवैधानिक मान्यता के बात कर ले रहे, बाबा गैलन, बाबूजी अपना हमनी के बूढ़ होता नहीं जा, तो डिमांड जोन बाटे, जोन मांग बाटे सरकार से तो उहे बा। बाकी भोजपुरी के सब में तो ई संघर्ष वाला चीज बा, संघर्ष करत रहे के बा जी। हमनी के अपन काम करे के बा जी जी जी। तो संजीव भाई बहुत बढ़िया सार्थक परिचर्चा रहल। नवीन भाई जोड़नी हमनी के साथे, नवीन भाई के भी प्रश्नोत्तर बड़ा बढ़िया आयल, कुछ नया बात निकल करके आयल हमनी के परिचर्चा में जी। तो एगो कमेंट आइल बटे कृष्णा यादव कृष्णेंदु जी के, वहां के लिखत नहीं भोजपुरी चित्रकला के एगो बहुत बड़न फलक बा। चित्रकला के साथ साथ मूर्ति कला, काष्ठ कला, गोदना कला, हस्तशिल्प के उपयोग भोजपुरी क्षेत्र के सामाजिक धार्मिक अनुष्ठान में बहुतायत होला। बातचीत चित्रकला पर हो रहा बा, बहुत अच्छा लागत बा। पीड़िया कोहबर से आगे बढ़ के समग्रता में काम होके संजीव भाई के हमार शुभकामना बा। धन्यवाद धन्यवाद। तो बढ़िया चर्चा रहल शशि भाई। अब चित्रकला पर काफी अच्छा विस्तार से चर्चा भइल। भोजपुरी के चित्रकला के फलक जैसे कि कृष्णेंदु जी कहनी यहाँ बहुत बढ़न बा। हमनी के 1-2 घंटा के लाइव सेशन में ओकरा के समेट ना सके क्या। बाकी कोहबर पर जोन बाटे हम एगो जरूरी कहब कि कोहबर के लेके कुछ लोग भाई बहुत भ्रांतिपूर्ण जोन बाटे तो अपना मन से कुछ जोड़ी के बात कह देता टे। तो हम एगो निहोरा करब संजीव भाई से कि कोहबर के तो एगो शेप में रउआ पूरा देखावत नहीं। एकरा अलावा जोन बा इंडिविजुअल जोन इमेज बाटे, वो इंडिविजुअल इमेज के संगे एगो शशि भाई राउर आर्टिकल रहे, वहां के पेंटिंग एगो पैकेज खाली कोहबर के होने के चाहिए। यदि कुछ भिन्नता बाटे, देवरिया गोरखपुर साइड में कुछ अलग बा, आरा साइड में कुछ अलग बाटे, वैष्णव लोग के जोन बतौनी हटे वो कुछ अलग बा, तो एकरा के तनी एगो एकरा के भी किताब के रूप में दी सब है। नवीन भाई देखे से लागत हटे कि कोहबर पर एगो और चीज हम बात कहबे जा, जोन सांचा के बात कहनी हटे संजीव भाई, वो सांचा के रुआ देखी लोग एक घड़ी कनेक्ट हो रहा बटे अपना लोक संस्कृति परंपरा लोकगीत से। भले शादी जोन बा फार्म हाउस में होत होखे, एसी के रूम में भले मंडप बनल होखे, बाकी तबो जोन बा हरदी लगावे से लेके चौका पुराई से लेके परंपरा बा। तो हमरा उम्मीद बाटे कि सांचा यदि बन जाई आ विस्तार रुआ किताब के माध्यम से शशि भाई मिल जाई तो लोग हो सकेला आकर्षित होखे। जी जी जी। ओकरा में कोहबर के गीत भी रहे वो किताब में, तो पूरा एगो पैकेज रुआ सब बनाई। हो सकेला हमारी आइडिया के और मत लेके चल जाओ बोले पहले संजीव भाई ए पे काम हो रहल बा, ए पे नवीन भाई ए पे काम हो रहल बा। किताब जल्दी ही आई, बहुत विस्तृत रूप में। खाली ओमे कोहबर एगो अलग चैप्टरे बड़ुए, ओकरा में कोहबर के वर्गीकरण बा, कोहबर के चैप्टर बा। संजीव भाई किताब ला रहल बानी, बहुत जल्दी ही आ रहल बा किताब, ओ पे काम हो रहल बा। बकायदा एगो और शुभ सूचना बा कि किताब खाली
हिंदी में ना रही, भोजपुरी में हमनी के ऐसे नहीं की जाए ओकरा करत न भोजपुरी में आवता, साथे साथे ओकरा के अंग्रेजी में भी रखतन जा किताब। जरूरी बा, बहुत जरूरी बा, तो बहुत जरूरी माने बा। कि आधा पन्ना पर भोजपुरी रही और ओकरा नीचे ओकर अंग्रेजी ट्रांसलेशन रही। बिल्कुल ये बिल्कुल फॉर्मेट हमनी के किताब ला रहल बानी जा, किताब मतलब पब्लिकेशन में जा रहल बड़ुआ, अब ये स्थिति में पहुंच चुकल बा किताब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत जरूरी बा लोगन के जोड़ल। देखी हमनी के तो देख 50 गो 100 गो प्रयास करब जा संजीव भाई, तो हो सकेला एगो प्रयास सफल होके, तब हमनी के वो स्थिति में बनी जा, तो हमनी के प्रयास करत रहल जाओ। 100 गो गाना गीत लगावे नहीं जा नीमन हमनी के आखिर के यूट्यूब पर, तो एगो लोग बहुत मन से सुनेला और सुनत होई, लेकिन हमनी के काम बा प्रयास कई। आज से कुछ साल पहले जोन बा आखिर पर गीत के संख्या सुने वाला के संख्या जोन बा मात्र 1000-2000 रहे, अब ऐसा 10 गो गीत बा जौना के 10-10 लाख से ऊपर लोग सुन चुकल बा। तो प्रयास करे के बटे हमनी के प्रयास जारी रहे। हम निहोरा करब एह मंच के माध्यम से, अभी लाइव बानी जा हमनी के जे भी दर्शक श्रोतागण लोग बा हमनी के जी, उ लोग भी अपन हाथ एकरा में हमनी के साथे बढ़ावे, सहयोग करे। एक चित्रकला के एक फॉर्मेट के अपन परिवार में बाल बच्चा में प्रेरित करे सीखे के। अगर कोहबर बड़ुए चाहे पीड़िया कला बड़ुए चाहे जौन तरह के भी लोक कला बड़ुए अपन बाचल, जौन बिलमत बड़ुए ओकरा के बचावे के कोशिश करे, बाल बच्चन के प्रोत्साहित करे कि तनी एह तरह के भी चित्र बना करके देखा। तो ये से का होई कि लड़का बाल बच्चा में भी अपन लोक कला लोक संस्कृति के प्रति जुड़ाव हो कि वो लोग यह चित्रकला के संभाले के भविष्य में कोशिश करी। अगर अभी ना होई तो फिर कभी ना होई। तो ये एगो निहोरा बा हमनी के हाथ जोड़ के कि एकरा में रउआ सबे भी सहयोग करी। बिल्कुल। आज के बतकही के खत्म करे से पहले संजीव भाई राउर आज के सेशन में राउर टिप्पणी भी ले लिहल जाओ, रउआ का मैसेज दिहल चाहतनी जे भी देखे वाला बाटे वीडियो के, आप ओकरा बाद हमनी के आज के सेशन के समाप्ति कइल जाई। 8 बजे से हमनी के एगो और लाइव बाटे। हम एगो और बात कहल चाहतनी, जे भी ये वीडियो के देखे जा रहल बाटे, रउआ सबके यदि चित्रकला भोजपुरी चित्रकला से संबंधित कोनो सवाल होके, कोनो शंका समाधान होके, कोनो जानकारी के जरूरत होके, तो रुआ सब संजीव भाई से, शशि भाई से, चाहे आखिर के पेज पर भी रुआ लिख सके नहीं। आप हम निहोरा करब संजीव भाई से, शशि भाई से। शशि भाई तो आखिर टीम से बानी, आखिर परिवार के हिस्सा बानी, संजीव भाई भी आखिर परिवार से बानी, तो हमनी के कोशिश करब जा वो शंका समाधान पर जवाब देवे खातिर। जी संजीव भाई, राउर आज के ये सेशन के अंतिम टिप्पणी रुआ से लिहल जाता है। जी हमार जौन थी बा उस सभे से एक के बा कि हमनी के सब भोजपुरिया भाषा भाषी लोग जे भी बा जहां भी बा, सब लोग मिल के भोजपुरी कला के बढ़ावे खातिर अपन योगदान देवे, ताकि ई जौन भोजपुरी सोची हमनी के भाषा बोले वाला लोग के संख्या कितना बा, हमनी के ई कला अभी कितना पीछे बा, तो ओकरा के प्रमोट करे के सबसे बढ़िया साधन ई बा कि जे जहां बा वो अपना स्तर पर प्रयास करे। अगर संभव हो सके तो वो एक कम्युनिटी बना के ए तरीका के कार्यक्रम के छोटा छोटा वर्कशॉप या जोन भी बा वो तरीका के करे, ताकि ज्यादा से ज्यादा लोग तक हमनी के कला पहुंचे, एकर विकास होके। जरूरी बा कार्यशाला आज के समय खातिर बहुत जरूरी बाटे। ठीक बा, तब शशि भाई अब प्रणाम, जय भोजपुरी कइल जाओ सबके के चर्चा में शामिल होला खातिर सबको के धन्यवाद। श्रोता दर्शक का वक्ता सब लोग के प्रणाम, जय भोजपुरी। प्रणाम, जय भोजपुरी। आखिर पे से जुड़े रही संजीव भाई से, सर्जना ट्रस्ट से जुड़े रही सब, भोजपुरी लोक से जुड़े रही सब, खुश रही, जिंदाबाद रही सब। जय भोजपुरी, प्रणाम। जय भोजपुरी।